थनंलि निरञ्जन वनसं थथे नगु निरञ्जन वनसं वयाव छाय् दुःख बियाव सियाव च्वन वया। भो महाराज छलपोलयात छु अवस्था जुल? सुया विरहनं कारणं छु म्वाःलेगु दुःख सियाव च्वने वल? थव देश ल्याहां वन, सुख आनन्दं राजभोग यानाच्वं हुनि धकं हन छलपोल मदुसा प्रजागणपनिं हाहाकार यानाव शोक सन्ताप यानाव दाजी। थ्वतें तुं नं जुइफु धकं धायाव गौतम ऋषिया वचन न्यनाव मनच्यु राजानं आज्ञा दय्कल, भो गौतम छलपोलसिनं सुख ल्हात च्वना। थ्व वनसं जि याकःचा जुलसां नं जि छुं नं भय मखना। जि जुलं एकान्तनं च्वनेगु अति रस जुयाव समस्त राज्य त्वःताव थुगु वनसं बास यात वया। जिगु न्हाय्पनय् वना। जिं नं छुं हे भय मखना, जि एकान्तनं जि गन च्वना छलपोल राजभोग यायेगु मनसुवा जुलसा बिज्याहुने, अथे ला मखु धयागु जुलसा आज्ञा दय्का च्वना। थ्व संसार विषयवास धयागु रोग व्याधि उत्पत्ति जू थुका भो गौतम छलपोल ऋषि मखु ला? छलपोलं गथे मसिया भो गौतम, थ्वतेया कारणं थुका जिं राज्य ऐश्वर्य भोग यानाव मनसुवा मजुल धकं धाःगु न्यनाव थ्व गौतम ऋषिनं जुलसां नं मणिचूड राजाया चित्त शुद्ध खनाव मणिचूड राजायात आदर भाव तयाव धाल, भो महाराज, धन्य धन्य छलपोलया चित्तया प्रभाव खनाव जि सन्तोष जुये धुन। आव परम आनन्दनं भोग यानाव बिज्याहुने धकं धायाव थ्वम्ह गौतम ऋषिनं थःगु आश्रमं तुं लिहां वनाव थनंलि थ्वम्ह मणिचूड राजानं जुलसां ध्यानागारं महासुखनं जोग याना बिज्यात। जब मणिचूड राजाया देश त्वःतागु जंगलय् वसपोल च्वना बिज्यात, आनन्दं सुखं आनन्दं ध्यान यानाच्वन। अले अन च्वंपिं वनजन्तुपिं सिंह, धुँ, ब्याघ्र धाइपिं नये, ला हिया नइपिं जुल। अज्याःपिं गुलि नं वनजन्तुपिं दयाच्वंगु चकुं बखुं हरेकं अन दइच्वंपिं म्हय्कात, म्हय्कात, कोकिल, चक्रवाक धयाच्वं। थ्वयापिं गुलि नं झंगःपंक्षीत दक्वस्यां नं धर्मय् चित्त उत्पत्ति जुयावल। अन वनय् च्वंपिं फुक्कसिया सुया अनुभावं धाःले व मणिचूड राजाया अनुभावं अथे चित्त अनुभाव जुयावल। चित्त थिर जुयावःगु, धर्मया चेष्टा बढे जुयावःगु। जब झी स्वयम्भुइ पलाः तइ, अले स्वयम्भुइ धर्मस्थान धकाः धाइ, धर्मस्थानय् झीसं पलाः तये मात्रं नं झीके नं धर्मया चेष्टा बढे जुइ। धर्मया थासय् पलाः तये वयो, झीके धर्मया चेष्टा बढे जुइ, ताकि जिं नं छुं न छुं थ्व भगवानयाथाय् धर्मया ज्या याः वइगु धकाः व तुरुन्त हे भावना म्ये वने धुंकाः थ्व नुगः नुगलय् आनन्द महसुस जुइ। चाहे न्ह्याथाय् देवस्थलय् हुँ, हला, धर्म याः धकाः झी हुँ, तर पवित्र स्थल जुइमाल, जस्तै पशुपति हुँ, बैसरी हुँ, मेमेथाय् गनं गनं देथाय् वंसां नं झीत मनय् दुने छगू आभास, सत्त धाय्क आभास वइ हे फरक जुइ कि झी थन देवस्थलय् झी वये नं धकाः झीत बास वः थें अलग झीत फिलिङ मेगु जुइ। अकिं अय् धर्मया चित्त उत्पत्ति जुइ ला, भगवानपिं प्रभाव खः व। व अय् प्रभाव, व मणिचूड राजाया प्रभाव अन च्वंपिं दक्वस्यां नं धर्मया चित्त उत्पत्ति जुल ला, भिंगु भिंगु चित्त हला। अय् चित्त उत्पत्ति जुयाः वया आनन्द जुल। अले अन गौतम धकाः नां जुयाच्वंम्ह ऋषि, व गौतम नां जुयाच्वंम्ह व ऋषि चाःहिला वयाः मणिचूड राजा अन च्वंच्वंगु खनाः मणिचूड राजा छाय् च्वंच्वन थें धकाः मनय् माया वनाः मणिचूड राजायात धयाच्वंच्वन। हे मणिचूड राजा, छ छाय् एकान्तय् च्वनाः ध्यान यानाच्वन, अय् व ध्येकचा छेँ दय्काच्वंच्वंगु व नं बल्लाःगु मखु। थन ला राक्षसया भय दु, अनेक जन्तु जनावरया भय दु, छ याकःचा च्वने मग्याः ला छ? छाय् च्वंच्वन अय् राज्य भोग यायेगु त्वःकाः? का हुँ, राज्य भोग याः हुँ, छ आनन्द सुखं च्वँ, थ्वयापिं जुजुपिं गुलि दु गुलि दु का। अले जुजुपिं सकस्यां नं आनन्द सुख भोग यानाच्वंच्वन, छं नं अथे सुख भोग याः हुँ, आनन्द च्वँ हुँ, छ थन च्वने मते, म्वाः हुँ। थ्व यौवनया बेला, नकतिनि ल्याय्म्हया बेला तिनि हुँ, थन च्वने म्वाः धकाः धायेवं व मणिचूड राजां व गौतम ऋषियात धयाच्वंच्वंगु। जितः थ्व एकान्तय् च्वनेगु हे इच्छा जूगु खः, जि ध्यान यानाच्वनेगु हे इच्छा जूगु खः, जि सुख भोग याये धकाः च्वनेगु इच्छा जूगु मखु। जि थन वयाः ध्यान यानाः, जोग यानाः, सकसितं उद्धार याये धइगु अय् जितः मन वनाः हे जि थ्व यानाः ध्यान च्वंगु खः। जि सुं नं खनाः मग्याः, जि ग्याये म्वाः, थ्व न्ह्यागु हे भय दःसां नं छुं धन्दा मदु धकाः अय् फुक्क बांलाक उइत थुइक गौतम ऋषियात धायेवं व गौतम ऋषिं नं उइत धन्य धन्य खः, थ्व मणिचूड राजा, थ्व थुगु चित्तया शुभ चित्त दुम्ह धकाः धयाः मणितु राजा चित्त शुद्ध खनाः मणितु राजा आदर भाव तयाः धन्य धन्य खः छलपोल, छपिनिगु चित्तया प्रभाव जिं स्वये धुन धकाः धयाः आशीर्वाद बियाः छपिनिगु मनय् तःगु कार्य पूर्ण जुइमा धकाः अन आशीर्वाद बियाः अनं तुं लिहां वनाः थःगु थासय् तुं वन। मणितु राजा ला महासुख, महासुख धयागु गुलि नं सुख दइतिनि, व सुख नं च्वय् सुख, वया नं च्वय् सुख, वया नं च्वय् सुख, अय् व सुखय् च्वनाः ध्यानागारय् च्वनाः ध्यान यात, अन दुने च्वनाः ध्यान यात। महासुखया खँ झी थथे महासुख धयागु थथे च्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं थथे सुख अनुभूति जुइ झीत। कि झीसं ध्यान याना च्वंच्वं झीसं अय् सुखया अनुभूति जुया वइ। झीसं दक्व ल्वःमना वनी। मला। केवल छु लुमंसे वइ धायेबलय् थ्व सारा जगतया बारे, थ्व सारा थन छु जुल, व जुल, गय् जुल, अय् जुजुं जुजुं मचा खाचा काय् म्ह्याय् लिन दइच्वंगु थ्व सारा फुक्कं नं अनित्य खः धकाः धयागु झीत अय् जागृत जुया वइ नि। अले च्वंच्वं, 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 च्वंच्वं थ्व महासुखय् दुने लाः वनी झी नं। छुं हे दु मखु थ्व। न्हापा बाज्या दु, बाज्या नं बाः दु, बाः नं झी दु। आः झी नं मदया वनी, हानं झीसं नं काय्‌पिं वइ, हानं वयां नं छय्‌पिं वइ। थ्व निरन्तर थ्व जगत चले जुयाच्वनी। निरन्तर चले जुयाच्वनी। वा वइ, फय् वइ, चिकुला वइ, बर्खा वइ, निरन्तर थ्व चक्र चाःहिलाच्वनीगु खः। थ्व चाःहिलाच्वंच्वंगु थ्व चक्र हे खः, थ्व छुं नं दुगु चिज खः हे मखु। स्वस्वं स्वस्वं थ्व आनन्द, मनय् आनन्द वइ। अले झीत अय् महासुखया गु खः, त आभास जुइ। छुं हे म्वाः। जिं दक्व हे त्वःता वनेमाःगु खः। जिमि धाये नं मला। झीसं झी हे मरु, झी मरु धायेकि नं छ्यं मरु, ल्हाः मरु, तुति मरु, छुं हे मरु। ल्हाः ला थःगु धकाः क्यने फइ मखु। मला, स्वस्वं वं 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 थ्व दुने, दुने थ्यंक दुहां वनाः स्वः वनाः छुं हे मरु धकाः स्वने फइ। अले झीत कपाः स्यात, छ्यं स्यात, ल्हाः स्यात धइबलय् झीसं थुलि न्यने। कपाः स्यात वइ, कपाः झीत स्याःगु खः ला? गन स्याःगु कपाः? मला, छ्यंगु थ्यंक स्व, थ्यंक स्व, आनन्दं च्वँ, कपालय् थ्यंक स्व, कपाः मखु थ्व क्वँय्, थ्व छ्यंगु, थ्व ल्हाः, थ्व हि, गन दु कपाः? स्वस्वं गन स्याःगु कपाः? क्यने ला कपाः स्याःगु? स्वये माल नि, गन स्याःगु कपाः? न्ह्याक्व स्याःगु ला? क्वँय् स्याःगु ला? ल्हाः स्याःगु ला? हि स्याःगु ला? नसा स्याःगु ला? स्वस्वं वनीबलय् स्याःगु हे मरु थ्व। गन स्याःगु? कपाः हे मरु, गन कपाः स्याइ? मला, स्वस्वं अय् सुखय् च्वनीबलय् अनुभूति जुया वइ। ध्यान याना च्वंच्वं, फ्यतुना च्वनीबलय् पुलिस्याः वइ नि, पहिला फ्यतुना च्वनी, फ्यतुना पुलिस्याः वइ, अले पुलि ध्यान वनी मला, गन दु पुलि? पुलिस्यात ध्यान याना गन दु पुलि धकाः, अले पुलि स्वस्वं स्वस्वं पुलि मदये। गन दु पुलि? आः पुलि हे मदु धकाः झीसं अनुभूति याना। गय् अनुभूति याना वं झीसं जस्तै झी लं, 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 गन व लं, स्वस्वं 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 का, का मिले जुया, का, का मिले जुया, कापः जुया। का, का मिले जुया, कापः मिले जुया वल, कापः जुल। लिपा स्वस्वं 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 का नं पृथ्वीं वया कपाय्, हला, कपाय् नं पृथ्वीं। गन दु धकाः स्वइपिं थें, मला, स्वस्वं वनीबलय् व हे गन पृथ्वी, च्वंगु चतुर्भुज चतुर्भुज धइगु, अय् चाहिँ नि चतुर्महाभूत धइगु। लः, मि, फय्। मला, फुक्कं मिले जुयाच्वंगु, लः नं, मि नं, फय् नं, अले पृथ्वी चा मिले जुयाच्वंगु। चा खः ला, लिकाना स्वयेबलय् सुथय् नं स्वये ला मला। सुथय् नं स्वये गन वंकि लः मन्त कि सी। अनुभूति यानाः लः मन्त कि सी, फुर्र वइ। धू वइ। लः मरुलि धू जुइ ला? लः ति हानं लिसा, लिसा जुयाः ढिक्क जुइ। अकिं जीवन धारण यायेबलय् अथे महासुख अनुभूति जुइ खः। अथे महासुख अनुभूति जुयाः आनन्द मणिचूड राजा ध्यान याना बिज्यात। थनंलि साथी केतु नगरसं सुबाहु मन्त्री नं जुलसा मन्त्री राजा बिचाः याना थें राज्य प्रतिपाल यानाच्वन। थनंलि थनुया दिनसं मनसं भालपु आः गथे याये? थ्व राज्यसं राजा मदय्कं बल बुद्धि जक दयाः नं छु याये? बैरीत हटे याये फइ मज्यू व। आः व हिमालय पर्वतसं वनाः माची ऋषियात नं असंख्य धन बियाः व पद्मत राजकुमार लिफाना हयाः व राज्य अभिषेक बियाः व राज्य राजसं ल्ययाः व बैरी नाप जुद्ध याये मालीक धकं भालपाः व काजी भारदार मन्त्री पनि मुंकाः व साहुति समाधान यानाः कोटि सुवर्ण ज्वनाः माची ऋषिया थासं वनाः व सुवर्ण दक्षिणा बियाः पद्मत राजकुमार लिफ्याना हल। हयाः व सिंहासन तयाः व शुभ बेला लग्नसं लातकाः व राज्य अभिषेक बियाः व बी धुंकाः व सुबाहु मन्त्री कोतवाल प्रभृतिं काजी भारदार पनि मुनाः पद्मत राजकुमारयाके बिन्ति यात। भो महाराज, आः व जिपनिस्त बेला बिसि बिज्याहुने, छाय्‌नं धालसा ताःकाल दत छन थलपोलया राज्यसं बैरी दुहां वयाः च्वन। आः व थ्व पापिष्ठ शत्रुपनिसं सकलें नं मोचन याये त्यल। जिपनिस्त बेला बियाः बिसि बिज्याये माल धकं मन्त्रीपनिसेनं बिन्ति याकगु न्यनाः व पद्मत राजकुमार बेला बिल। थ्व बेलासं मन्त्रीपनि सकलें नं मुनाः व साहुति समाधान यानाः नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाः व नाना प्रकारं वाद्य थातकाः व भेरी भ्वातिं पुइकाः व हाहाकारं शब्द यानाः व लाय् बुयाः व पद्मत राजकुमार प्रमुखनं सुबाहु मन्त्री बुद्धिसेन कोतवाल आदिप सैनिक सिपाइँ ल्यूल्यू तयाः पद्मत राजकुमार रथसं बिज्यानाः व सिंहनाद पुयाः व शुभ लग्न भिंगु बेला स्वयाः संग्राम न्ह्याकल। मणिचूड राजा ला याउँक ध्यान याना बिज्यात। थुके देशय् शाक्य केतु नगरय् ला सुबाहु मन्त्री बुद्धिसेन कोतवाल धकाः नां जुयाच्वंपिं अन च्वंपिं प्रजापिं सभासद सारा देशवासीपिनि सल्लाह जुल। आः छु याये? झीके बुद्धि बल दक्व दयाः नं छु याये? महाराजा मरु। महाराजया हुकुम छगू दुसा ला थ्व बैरी वइच्वंम्ह दुर्पस राजां घेराउ ब्यू वइच्वंगु नि देशय्। दुर्पस राजां घेराउ ब्यू वइच्वंगु। थ्वइत तुरुन्तय् हटे याना छु याये? आः हटे यायेत जुजु मरु, आः जुजु मरुसेंलि गय् याये? जुजु ला माल, हुकुम ला माल, आः मणिचूड राजाया काय् हिमालय पर्वतय् गु खः, वसपोल मारीचि ऋषि सेवा यानाच्वंगु खः। आः व मारीचि ऋषित झीसं अनेक धन सम्पत्ति बियाः ह्यय्काः मणिचूड राजाया काय् पद्मत राजकुमार थन ब्वना हये माल, वइत राजा थापना याये माल। अले जक झीसं बैरी हटे याये फइ, झीत बैरी जुया वइच्वंगु धकाः इपिं दक्वस्यां सल्लाह साहुति यानाः हिमालय पर्वतय् वनाः मारीचि ऋषित बिन्ति यानाः कोटि सुवर्ण करोडौं करोड सम्पत्ति, अझ कोटि सम्पत्ति बियाः मारीचि ऋषित फुक्क फुक्कनाः अले अनं नं इपिं फुक्कं थःगु शाक्य केतु नगरय् पद्मत राजकुमार ज्वनाः लिहां वयाः शुभ बेला, शुभ लग्न, दिन बेला घटी पर्यन्त फुक्क तयाः अन राज्य सिंहासनय् फ्यतुकल। राज सिंहासनय् फ्यतुकाः राज्य अभिषेक बिल। राज्य अभिषेक बियाः बिन्ति यात पद्मत राजकुमारयात, हे महाराज, आः थःपिं महाराज जुल। आः जिमित वचन बियाबिज्याहुँ, हुकुम बियाबिज्याहुँ। झीगु देशय् बैरीत वयाः सारा घेरे याः वइच्वन, घेराउ ब्यू वइच्वन झीत। आः व बैरीत हटे याये लागि छपिसं छु धकाः धाःबलय् सारा सम्पूर्ण खँ वृत्तान्त खँ खंसेंलि व हे दुर्पस राजा गुम्ह थःगु देशय् अबुं सःताः हला, मित्र धकाः भाःपा यानाः गुलि नकाः त्वंकाः बिचाः यानाः थःगु देशय् अय् सःतल, व हे हानं बैरी जुया वयाः अय् याः वइच्वंगु। का थुकित हटे याये माया माःगु खः धकाः तुरन्तय् शस्त्र अस्त्र सारा सम्पूर्ण तयार यात। भेरी भ्वातिं पुइकल, अले सिंहनाद पुल, सिंहनाद पुयाः संग्राम न्ह्याके धकाः वन। छगू पर्वतय् नं, झी ला पर्वत पर्वत दु नि ला, छगू थासं मेगु थासय् ताय्केया लागि ताइगु का। अय् पुइनि, ब्याहा याइबलय् पुइगु सिंहनाद हे। मला। छय्‌क तुयाः मला ताय् बज्याः थपाय् मिस्यं जाँबलय् क्वाँ, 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 क्वाँ पुइबलय् छगू पर्वतं मेगु पर्वतय् थ्यंक ताय् दइ मला। तसकं सिंहनाद हे। अय् पुयाः कासा धकाः संग्राम यात, संग्राम न्ह्याकल। थनं हे हस्तिनापुरया द्रुपद राजानं जुलसां पद्मोत्तर राजकुमार हताल वःगु खनाव हताहतासं थव सैन्य सिपाइँपनिस्त धाल, भो सैन्य सिपाइँ लोकपनि दं दं व स्व स्व हुँ, पद्मोत्तर राजकुमारया फौज जा स्वयावल का का छपनि तयार जुयाव च्वँ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव द्रुपद राजाया सैन्य सकलें नं लोकपनि समस्तं नं नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाव तयार जुयाव च्वन। थ्व बेलस निपक्षया सेनापनि नापलानाव महाकलकलं युद्ध जुल। थ्व बेलस द्रुमति राजाया सैन्यपनि पद्मोत्तर राजाया सैन्य सिपाइँ नाप नं छम्ह छम्ह नं ज्वनाव चिना यन। थ्व बेलस द्रुपद राजाया मनसं अति क्रोध यानाव वाकतत न्ह्ययाव धेंगुलि मिखा कनाव जल्ला बथानं दुवात वने थें निर्भय यानाव दुवात वल। थ्व बेलस द्रुपद राजानं ब्वानं वःगु खनाव पद्मोत्तर राजानं निर्भय यानाव रथनं क्वहां वयाव द्रुपद राजाया चंस ज्वनाव त्यन बेलस थीथी अंगभेद जुयाव महाजुद्ध जुयाव च्वन। थ्व बेलस सुवाव मन्त्रीनं समाचार सियाव अत्यन्त क्रोध तिकयाव मिखानं ह्याउँगु कनाव वाकतत न्ह्ययाव बलिखानं नन्याये थें हालाव ब्वानं वल। थ्व बेलस हानं द्रुपद राजाया मन्त्रीनं त्रास चायाव थव राजा द्रुपदया जीव रक्षाया कारणसं थव सिपाइँया फौजनं जसं तिकाव यन। थ्व बेलस सुवाव मन्त्रीनं बुद्धिसेन कोटवालपनिसेनं द्रुपद राजा लिचिला वनाव खनाव सकलसेनं छपाकनं लाय् बुयाव किसि बथानसं सिंह दुवात वने थें लित्तुलिनाव लाक्व लाक्व ज्वनाव चिना वल। गुलिसिया ल्हातुति ध्यनाव बिल, गुलिसिया मोल स्वक्क फ्यानाव बिल। थ्व प्रकारनं पद्मोत्तरया फौजनं द्रुपदया सैन्यगणपनि मोचका च्वन खनाव थव थव जीवया माया कयाव रक्षा याये कारणसं सिंह खनाव किसि बथान बिसि वने थें बिसि वन बेलस किसि मचात क्वं क्वं हालाव वने थें नं विशब्द विषन्न हालाव द्रुपद राजाया प्रजागणपनि सकलें नं बिसि वन। थनंलि पद्मोत्तर राजकुमारं जुलसां द्रुपदया सैन्य सिपाइँ सकलें नं बिसि वंगु खनाव सुवाव मन्त्री बुद्धिसेन कोटवालपनिसेनं बानं वयाव पाल स्वयाव आज्ञा दय्कल। भो मन्त्री कोटवाल, आव थ्व द्रुमति स्यानाः नं छु प्रयोजन, क्षमा यानाब्यु धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मुसु मुसु न्हिलाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलं गथे आज्ञा जुल अथे याये धकं धन्य धन्य छलपोलया प्रताप, धन्य धन्य मणिचूड राजाया धर्म। मणिचूड राजाया धर्मनं नाना प्रकारं गुण वर्णन यानाव थव सिमानं थःत लाकाव सकल प्रजालोकपनिनं लिचकाव हर्षवाद्य थानाव रथत च्वनाव थव राज्य पुलसं थ्यंकल बिज्यानाव जोग्य जोग्य प्रमाणं प्रजापनिसनं प्रसाद बियाव प्रजा प्रतिपाल यानाव परम आनन्दनं राज्य भोग यानाव बिज्यात। तसकं ल्वापु जुल। संग्राम जुइबलय् गय् ल्वापु जुइ। अय् संग्राम थव देशय् वयाः ल्वाः वसेंलि आः गुलि नकसां इमिसं थव पराक्रम क्यन। अय् पराक्रम क्यनाः इमिसं थव देशय् ल्वाः वइच्वंपिं व दुर्मति नासय् च्वंपिं दुर्मति राजापिं सकसितं सैन्य सिपाइँपिं सकसितं ज्वनाः संसद धायो आंस ज्वनाः सातुसा लायाः सकसितं चिना चिना छ्यानाः राजबन्दी धाइ मला। अजापिं फुक्कसिनं राजबन्दी यानाः तइतल, कुनातल इमिसं सकसितं। अले अय् नकसां ल्वापु जुयाच्वन, अन द्रुपद राजायात नं अथे चंस च्वांगु ज्वनाः मला, सिने चिला धकाः दक्व सकलें छपाखं वंगु खनाः सभाव मन्त्री व नं ब्वाँय् वल ला। सभाव मन्त्री नं ब्वाँय् वल, वइत ज्वनेत। अले इपिं दक्वं ग्यात ला। आः मन्त्रीत ज्वने कि ला सिरल, हला। अय्‌या इपिं दक्वं अथे जुयाः ग्यानाः आः थथे यानाः ल्वाना च्वना खइ मखु धयाः व दुर्मति राजा वया सैन्य सिपाइँ फुक्क ग्यानाः थःगु थासय् जुल लिचिलाः ल्याहां वन। थुमित ल्वाना खइ मखुत। अय् इपिं बलवीरपिं, बलवानपिं छुकिया कारण धाःसा इमिके अय् बल, बुद्धि, ज्ञान दु। इमिके अय् भगवानया आशीर्वाद दु। मणिचूड राजायागु आशीर्वाद, मणिचूड राजायागु धर्म। अकिं अन इपिं फुक्कं लिचिलाः वनेमाल, थःगु देश, थःगु सिमाना खः धकाः सकलें खुसी जुल। सकसियां गुण वर्णन यात दा। धन्य धन्य खः। मणिचूड राजायागु गुण धन्य धन्य खः। वसपोलयागु प्रताप धन्य धन्य खः। थ्व पद्मोत्तर राजा गुलि वीरम्ह खः। थौं झीगु देश झीसं लात, आः वइत वनाः लितुलिनाः वइत स्यायेमाः, लितुलिनाः ज्वनेमाः वइत। छाय्‌धाःसा व ग्यानाः बिस्युं वल, म्वाःल। न्ह्याःसां क्षमा या। क्षमा यायेगु झीगु धर्म खः। धकाः धया। व मन्त्रीं नं, व जुजुं नं, पद्मकर जुजुं नं धाःगुलिं धन्य धन्य खः। क्षमाधारी नं याये फुम्ह खः। शत्रुयात क्षमा याये फुम्ह, क्षमा नं याये फुम्ह खः धकाः धया। गुण वर्णन यानाः थःगु देशय् थल, लात, सिमानं लात, थःगु संग्रामं ग्यात। अले दक्व हाला वल, पद्मोत्तर राजाया जय, मणिपुर राजाया जय धकाः हाला संग्रामं ग्यात। लय्‌लय्‌तानाः थःगु देशय् वया। बाली फुक्कसिनं गुगु मान्यता बिल, सिरपाः बिल, सकलें खुसी जुयाः हानं राज्यय् सुखं आनन्द जुल। थ्व बेलस पद्मोत्तर राजां दुर्पस राजा नाप जुद्ध याःगुलिं नं पृथ्वी दग्ध जुयाः अमरावतीपुरसं च्वंम्ह देवराजानं समाचार सियाः मनसं भालपु, आः व थ्व पद्मोत्तर राजकुमारनं बैरी मोचकाः व शाक्यकेतु नगरया रजाइँ यात। आः व मणिचूड राजाया चित्त थिर जुल ला मजुल ला स्वयेका धकं भालपाः व धर्म धाया नाम देवपुत्रं सःता आज्ञा दय्‌कल, भो धर्म नाम देवपुत्र, छ ला जुल मद्य मनसं क्वहां वनाः व हिमालय पर्वतं तपस्या यानाच्वंम्ह मणिचूड राजाया परीक्षा स्वल हुनि। छं नं जुलसां हिमालय पर्वतया ज्वलसं वनाः व पद्मावती रानी जुलसां मारीचि धाया नाम ऋषिया नित्य पुजा यायेत स्वां खल वनी। थ्व बेलस छं नं पद्मावतीयात बलात्कारं ज्वनाः व मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः नाना प्रकारं सास्ती यानाः क्यं धकं धाःगु न्यनाः व वचन न्यनाः धर्म नाम देवपुत्रनं तथास्तु धकं धायाः आकाशं क्वहां वयाः थनं हिमालय पर्वतं थ्यंकाः ब्याधायागु कयाः मारीचि ऋषिया आश्रमं स्वल वन। थ्व ब्याधा गथे च्वन धालसा धनुक बाण ज्वनाः व सँ फं फं तयाः व चाकचिक ल्हानाः व स्वयाः व महाभयानक रूपनं जुयाः व इन्द्रनं आज्ञा थें अति कोमल जुयाच्वंम्ह पद्मावती हरण याये धकं तयार जुयाच्वन। थ्व बेलस पद्मावती रानीनं जुलसां मारीचि ऋषिया नित्य पुजा यायेयात स्वां खल वने धकं हिमालय पर्वतया उद्यानं नाना प्रकारया स्वां खयाच्वंगु बेलस ब्याधानं खनाः व हतासनं पद्मावतीया थासं वनाः रानीया तसं च्वामिक ज्वनाः व लुत्तु लुयाः व मणिचूड राजा तपस्या यानाच्वंगु थासं न्ह्यःने तयाः व हयाः व नाना प्रकारं सास्ती यानाच्वन। थ्व बेलस पद्मावती रानीनं जुलसां थरथरायमान ग्यानाः हाहाकारनं ख्वयाः मणिचूड राजाया नामं तुं कयाः व वन नापं थ्वय्‌क विलाप यात, हा प्रभु स्वामी, थनिया दिनसं ब्याधानं ज्वनाः तयाम्ह मृग थें अकस्मातं वयाः जितः सास्ती यात वल, बिना अपराधं जितः। आः व छलपोल जुलं सत्य सत्त्व प्राणी उद्धार याये करुणा तयाः व बिज्याकम्ह। आः व थनिया दिनसं छलपोलसिनं नाथ दयानं अनाथ जुइका च्वनेमाल। हा दैव, थथिनं अवस्था जुल, सुनानं बिचाः याक मदु। हा अभागिनी धयाम्ह जि खः व थथिंगु अवस्था जुयाच्वन बेलसं जि स्वामी दर्शन याये मदत। जि स्वामी जुइ गथिंम्ह धालसा महाकरुणावन्त हं लोक प्रख्याति थथिंम्ह चक्रवर्तीया कलात जुयाः व थथिंम्ह ब्याधानं सास्ती याकाः च्वनेमाल। हा दैव, हा दैव, थथिंगु अवस्था जिं सुनानं भय मोचन यानाबी व भो परमेश्वर, बिना कारणं जितः थथिंगु सास्ती छाये भो प्रभु महाराज, जितः रक्षा यायेत माल धकं नाना मात्रं विलाप यानाच्वन। थ्व बेलस हिमालय पर्वतं तपस्या यानाः बिज्याकम्ह मणिचूड राजां जुलसां पद्मावतीनं थःगु नाम कयाः विलाप याकगु शब्द तायाः ग्वम्ह करुणामय जुयाच्वनाम्ह मणिचूड राजां जुलसां विलाप याकगु स्वर न्यनाः व मनसं भालपु, थ्व विलाप याकम्ह मेव मखु पद्मावती जुइमाल। थ्व जुल इन्द्रया जाल, छल जाल जुइमाल धकं भालपाः व हतासनं जोगन जिनाः स्वल वन। छाय्‌नं धालसा जि जुलं थःगु शरीरं मेव उद्धार याये धकं च्वनाम्ह। आः व थनिया दिनसं थ्व अतिनं विलाप यानाच्वनाम्हया जीवया कष्ट मोचन यानाबी धकं भालपाः व थ्व मणिचूड राजां जुलसां तःगु शब्द यानाः हतकाल छ्वत, रे रे कान्ते, छ ग्याये मते, छ ग्याये मते, छन्त रक्षा याइम्ह जि वये धुन धकं भरोसा बियाः धाल। थ्व बेलस ब्याधाया भयनं जीव संकष्ट जुयाच्वनाम्ह पद्मावतीया मनसं अधिकं आशा बढे जुयाः व थः स्वामी मणिचूडया स्वर जक ताया मात्रं म्हसं लखं लुना थें शीतल जुयाः व मनसं भालपु, अहो आश्चर्य, स्व स्व, थनिया दिनसं दुःखनं व्याप्तमान जुयाः व च्वनापनि खनाः व देवलोकपनिसेनं करुणा तयाः व दुःख मोचन याःथें जितः अतिनं दुःख जुयाच्वन बेलसं जि स्वामीनं करुणा तयाः व आज्ञा दय्‌का हल धकं भालपाः व केवल दुःखनं पर जुयाः व मिखासं ख्वबि तयाः गगन स्वर यानाः व हिहिलंकाः व हालात हाजोलपाः व थः स्वामीया न्ह्यःने वनाः बिन्ति यात, भो प्रभु महाराज, छलपोलया दासी जुयाच्वनाम्ह जि जितः रक्षा यासें बिज्याये माल। भो स्वामी, छलपोलया मनोरथ पूर्ण यायेगुलिं नं सेवा यानाच्वनाम्ह जि खः। आः व जितः थथिं नं भयं व्याप्यमान जुयाच्वनागु अवस्थां नं छलपोलसिनं गथे स्वया बिज्याना, परन्तु छलपोलसिनं जितः जिगु ल्हातं च्वंकाः कन्यादान कयादिलसा छलपोलसिनं गथे प्रतिज्ञा याना जुल? पद्मावती बिना नं थ्व प्राण घःघरी नाप च्वनी मखु धकं आज्ञा जूगु गथे ल्वःमंका बिज्याना? भो स्वामी, थ्वते गातं थथे नगु वनान्तरसं बिज्याये माल। झीसं राज्यं लिहां वनाव न्हापा थें तुं राज्यभोग यानाव जितः उद्धार यासें बिज्याहुने च्वने। भो स्वामी चक्रचूडामणि, छलपोलया स्त्री जुयाव च्वनाः नं थथिं नम्ह व्याधानं सास्ती याकाव च्वनेमाल धकं नाना मातं विलाप यानाव बिन्ति यात। कविरस मणिचूड राजानं जुलसां पद्मावती रानीनं विलाप याकगु खनाव अतिनं करुणा चायाव व्याधायात सःताव आज्ञा दल, हे भद्रे, हे व्याधा रूप छलिया पुरुष, छं सुनानं व छ्वया हल धकं बिना कारणं छन्त श्राप क्यनेगु जुल। छं गथे मसिया, गथे धालसा थ्व मिसा जुल मारीचि ऋषिया दासी जुयाच्वनाम्ह। थथे नं थ्वम्ह ऋषिनं छं समाचार सिलसें तुं नं छन्त श्राप बी व थ्व बेलस छं बिना कारणं दुःख भोग याये माली व मखु ला? छं गथे मसिया, जिं नं थथे धयाव हल धकं देवराजयात लिसल कनाबी धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्वम्ह व्याधाया मनसं अति त्रास चायाव धन्य धन्य मणिचूड राजा धकं धयाव नमस्कार यानाव थ्वम्ह व्याधाया व्याधा श्रापया भयनं ग्यानाव थःगु जीव रक्षा याये कारणसं पद्मावती त्वःताः हताहतासनं बिस्युं वन। देवराज इन्द्र थासं वनाव अनया विश्रासकतं कनाव थ्वते वार्ता न्यनाव देवराज इन्द्र थः थें थःम्हं पश्चाताप चायाव सुंक च्वन। थनंलि पद्मावती रानीनं जुलसां व्याधा भय मोचन जुयाव थःगु स्वामीया चरणसं भ्वपुयाव पृथ्वीसं गोल गोल चुलाव च्वन। थ्व बेलसं मणिचूड राजां पद्मावतीयात फयाथें फयाथें भलसा बियाः आज्ञा दय्कल, हे पद्मावती, छं छाय् अम्थिनगु विलाप याना? आव छु याये? थ्व संसारसं जन्म जुयाच्वनापनि सकलें नं थःगु मत्यना जुलसां नं, प्रिय जुलसां नं, अप्रिय जुलसां नं छन्हुया दिनसं त्वःता वनेमानि। हे पद्मावती, थ्व संसार बास यानाव च्वनापनि जीवा जन्तु आदि मनुष्यगणपनि दक्वं जन्म काल वनेमानि, वनेमाल, अन ज्याथःगिथि जुइमाल, अन व्याधि नं कय्केमाल, ननानं नाना प्रकारया दुःख सियेमाल, अन शोक सन्ताप स्वयेमाल। थथिंनगु सत्त्व प्राणी सत्त्व संसारसं स्वयाव थथिंनगु ऐश्वर्य त्वःताव वनेमानि। भो पद्मावती, छन्त त्वःताव सत्त्व प्राणी उद्धार याये निमित्तिनं तपोवनसं बास यानाव च्वना धकं आज्ञा दय्कल। थथे पद्मावतीनं मणिचूड दुःख सियाच्वन। थथे खँ ल्हानाच्वंगु बेलसं कामधातु भुवनया ईश्वर दुःखी नाम मारसम्म थ्व मणिचूड राजायात न्ह्यःने वयाः दुफी धकं कामसं दुफी धकं मन थमनं वयाव थ्व मणिचूड राजाया थासय् वयाः धाल, हे मणिचूड, थथिंनगु रूप यौवनं संयुक्त जुयाच्वनाम्ह पद्मावती थथिंम्हयात दुःख कष्ट जुइकाव च्वनागु छु याये? छलपोलसेनं स्वस्वयाव बिज्याना। थ्व पद्मावतीया उपरसं क्षमा स्नेह तयाव दुःख मोचन यानाव निमित्तं छलपोलं थथिंनगु वनसं छाय् बिज्याना? थ्व पद्मावती नापं च्वनाव साक्षीकेतु नगरसं बिज्यानाव न्हापा थें नं राज्यभोग यानाव पद्मावती नापं सुख क्रीडा यानाव महाआनन्दनं बिज्याहुने। भो मणिचूड, थथे नं थुका छलपोलयात तत्कालं स्वर्गवास लाये दइ धकं धाःगु खँ न्यनाव थ्वम्ह मणिचूडया मनसं भालपाव, अहो आश्चर्य, थ्व सु खः ग्वम्ह खः, जितः हेला यायेत वल, थ्व भूत ला मनुष्य ला धकं थ्व ला जितः छलय् याये निमित्तं थुका वल, थथिंनगु तपस्या व्रत विघ्न यायेत वल धकं सियाव थथिंम्हयात मोह याये छाय् याना छ्वयेव माल धया, हं छं गथिं नं मसिल। बोधिसत्व धयाम्ह सत्व प्राणी उपरसं उद्धार याये कारणसं कोटि कोटि प्राण सकल कर्म याइ व थथिंम्ह छं जितः मोह याये फइ मखु। हे मार, छं जितः मोहसं दुफिये फइ मखु धकं थ्व बेलस देवलोक दैत्यलोक छप्पँ जुयाव वलसां नं मोहसं दुफिये फइ मखु धकं धयाः अन्तर्ध्यान जुयाव बिस्युं वन। मणिचूड राजा ग्वम्ह आः ध्यान यानाच्वन होला। अले उखे ला संग्राम यानाः त्याकल। आः व ला थर्के जुल। बाजं जक थाइबलय् स्वर्गय् ताये दइतिनि। अकिं बाजं थायेमाल। थय् नकसां च्वय् च्वंपिन्सं ताइ कि बाजं क्वय् थाय् वये, अले च्वय् स्वर्गतं स्वइ। छु जू थ्व, गु जू थ्व, थन छु जुल, जात्रा, छु उत्सव, छु जुल थन? मला, सु मनू यंकल संस्थानय्, मला, धुं पाकुं थ्यां धकाः धाइबलय् सु मनू यंकल थ्वसय् धकाः च्वय् थाकाय् च्वंम्ह ला कि नरकय् च्वंम्ह, तुरुन्त क्वछय्। अय्‌सा सीबलय् बाजं दइ नि, मला। च्वय् स्वर्गय् च्वंसां तुरुन्त हे ताइ। अय् दक्व मान ब्यू ला। क्वय् छुं नं जीवनय् हलचल जुलाय्। अले वय् च्वय् दक्व मान ब्यूगु थर्कय् जुल। अले स्वर्गय् च्वंम्ह इन्द्रया ओहो, आः छं काय्‌म्हय्‌स्यां त्याके धुंकल। हला, साकेत नगरय् व बैरी वइच्वं, बैरी हत्या यानाः देशय् आनन्द सुखं च्वने धुंकल। आः थुलि मणिचूड राजा ला याउँक ध्यान याना। थ्व चित्त गुलि स्व, आः थ्व चित्त हानं स्वये माली का। थ्व कलाःम्हय्‌सित यंक यंकाः जंगलय् सास्ती नकाः स्वये माली का, धर्म धकाः नां जुयाच्वंगु देवपुत्रीत सःता कासा व पद्मावती रानी हिमालय पर्वतय् मारीचि ऋषि स्वर्गय् वनाः सेवा यानाच्वंगु, स्वां थ्वयाः नित्य पुजा यायेत दक्व ग्वाहालि यानाः यानाच्वंगु, उइत यंका यंका मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः स्व, सास्ती यानाः स्व, स्वसा, छु धाइ स्व, स्वये, उयो गय् च्वं, चित्त गय् च्वं, स्व, स्वये माली का या धकाः तुरुन्त क्वहां वयाः ब्याधाया रूप धारण यात। चस्माय् स्वये ग्यानापुइ च्वंम्ह, सँ फं फं तइम्ह, धनुक बाण कातय् च्वंम्ह, हला। उकिया थुजाय् गय् च्वं ब्याधा त खः, मला, हाकुसे हाकुसे च्वनी ब्याधा। ग्यानापुइ च्वंम्ह ब्याधा सरर सिक्क बल्लाः। ब्याधा वयाः स्वां थ्वयाच्वंगु पालय् अय् वया समयलय् न्ह्याबलें ससःम्ह सर्प ज्वन। सर्प ज्वनाः भ्वासिसिसि च्वंगु चालय् यंकाः मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः सास्ती याःगु सुरु यात। हला, सास्ती याःगु सुरु यात ला ग्यात। आः मिस्त नं खः, ग्यानाः ख्वल, हाल, ततःसं ततःसं, हे स्वामी, हे मणिचूड राजा, जितः सास्ती यात। न्ह्यःने जितः सास्ती याःसिनं माली ला? मणिचूड राजा, छपाय्‌धंम्ह मणिचूड राजाया जुयाच्वनाः नं थौं अय्‌म्ह ब्याधा छम्हय्‌स्यां सास्ती याकाच्वन। गय् थ्व समय हो? हे स्वामी, जितः रक्षा यायेमाल। हे स्वामी, आः व ध्यान यानाच्वंम्हय्‌सिनं, ओ, थ्व ला शब्द ला पद्मावती स्वामी खः। आः वइत ला जितः सारा जगतयात उद्धार यायेत नं छम्ह मनूया लागि ला जि गय् यानाच्वना, आः थ्व पद्मावतीत उद्धार याये म्वाः ला? थ्व नं ला छम्ह थन च्वने लाःम्ह खः नि। धकाः अय् मतिइ, हे कान्ति, हे मिसा, हे पद्मावती, छन्त उद्धार याइम्ह जि वल, छं धन्दा कायेम्ह, ग्यायेम्ह, ग्यायेम्ह, छन्त उद्धार याइम्ह जि वल धकाः उद्धार याये लागि व अथे तसकं हक्काः झायाः व क्वहां वल। हँ, ध्यानं क्वहां वयावल। अथे ला लखं लुखा थें, अय् तानया मि दुने लानाच्वंम्ह थें जुयाच्वंम्ह शीतल व लः अथे जुल। ब्याधां त्वःतल। आः स्वल अन, हँ, चरित्र ला स्वये माली नि, स्वये धकाः। ग्यायेम्ह, धन्दा कायेम्ह धकाः वइत भलसा बिल। अले ब्याधायात नं ब्वः बिल, हला। छं अय् यायेत्यल। व मारीचि ऋषिथाय् वनाः सेवा यानाः नित्य पुजा याः, यानाः यानाच्वंम्ह व मारीचि ऋषीश्वर नं खः। सारा दक्व स्यूम्ह, हला। दुने च्वंगु नुगःया खँ स्यूम्ह। मनूनं सुनानं एक नुगलय् सुनं चित्तय् एक तल कि ला दुने च्वंगु नुगः खँ स्यूम्ह। अय्‌म्ह मारीचि ऋषि, अय्‌म्ह शक्ति दुम्ह, ऋद्धि सिद्धि वरदान बीम्ह। वइथाय् सेवा यानाच्वंम्हय्‌सित दुःख बिसें छन्त छु जुइ? वं सराप बीगु छन्त दुःख मजुइ ला छन्त? छ छाय् याये, छं याये त्यः मत्यः छं बिचाः यायेमाः। छन्त सुनां छ्वये धकाः नं स्यू जि। थ्व हे इन्द्रं छ्वयागु जि मखु ला? धकाः धायेवं ला, वा। छन्त नं छ्वइ मखुत, दक्व हे स्यू मखुत। आः जि छन्त नं छ्वइ मखुत धकाः अन हे त्वःताः धर्मनाम देवपुत्र बिस्युं वन। पद्मावती महारानी न्वमछिंकाः अन हे ग्वार ग्वार कुलाः ख्वल। महालक्ष्मी ला गुलि छथना दुगु स्याजुनि। सुंक छगू देशय् वनाः आनन्द सुखं राज्य भोग यानाच्वनीगु त्वःताः छगू दुगु स्याच्वनेमाल। छपिसं गय् धाल अथे छपिं धाःगु खँ न्यनाः छपिसं धाःगुलिं ज्याखँय् तत्पर जुयाः छपिनिगु खँ कामना पूरा याये धकाः जि वना। हिमालय पर्वतय् आः थौं थ्व समस्या जुइगु खः। साप दुःख जुल जितः, म्हाल। गुलि नुगलय् आः स्याक्ति वइत। मला। च्वने म्हाल वइत, च्वने मास्ति मवल। थ्व नुकसान नुगलय् स्याके मिस्तय्सं, मला। नुगलय् स्याके ला म्हाय् माल। का म्हाय् माल, जि च्वने मयल धकाः। गय् सानंलय् न्ह्यइपुल अय्‌नं। अय्‌नं न्ह्यइपुल ला। न्ह्याक्व हे प्रिय जूसां नं, अप्रिय हे जूसां नं, यक्व हे माया जूसां नं, छन्हु कि छन्हु ला त्वःता वने माः। यक्व हे माया यानाच्वन, यक्व हे यात। छन्हु कि छन्हु ला बाया वने माः। यक्व धन सम्पत्ति दयेमाः, धन सम्पत्ति यक्व दयेमाः, जिके धन दु, यक्व ध्यबा दु धकाः यक्व हालाच्वं, यक्व यानाः छन्हु कि छन्हु व धन नं त्वःता वने माः। अकिं छन्हु कि छन्हु त्वःता वने माः, व थ्व समय। अय् धकाः आः हे सीके माल। आः हे सीका च्वंसा धकाः लिपा अय्‌बलय् झीसं दुःख, झीसं सह याये फइ धकाः धयाबलय् हेय्‌काः छ आःया लागि, छुं न छुं आःया लागि छ उइथाय् सेवा यानाच्वँ, छ धन्दा काये म्वाः हुँ। छं सेवा यानाच्वँ हुँ, हुँ धकाः धयाः हेय्‌काः पद्मावतीत अन हिमालय पर्वतय् च्वंम्ह मारीच ऋषिथाय् सेवा याः हुँ, थ्वं जानाः गु सेवा यायेमाः, गु कर्म यायेमाः, जिं छ्वयातयागु खः छन्त दान बियाः छ हुँ, अन उइथाय् सेवा याः हुँ, छ धन्दा काये म्वाः हुँ धकाः धाल। मणिद्वः राजा अन च्वनाच्वंच्वन। अले अन अय्‌गु अवस्थाय् छम्ह हानं मार वयाः थ्व मौकाय् दुखी दःसा मला मारं थ्व मौकाय् लाक सुं नं थ्व तये दःसा, खँ तये दःसा मारया मनय् मनय् वयाः व मणिद्वः राजायात धाःबलय् थ्व ल्यासेगु जमाना, थ्व समयय् सुख भोग याये त्वःताः थथे यानाः दुःख सीकाः स्व, आः गुलि दुःख जुयाच्वन। थथे च्वने मज्यू। का, यंकि, ब्वना यंकि, हुँ, हुँ, देशय् हुँ, वं सुखं च्वँ, सुखं च्वँ, हुँ धकाः धयाः मारं उत धाः वयाच्वन। मणिद्वः राजा झसः वन, सु जुइ थ्व मार? जि ला बोधिसत्व धाय्‌काः जि च्वनाच्वनाम्ह, जि ला ध्यानं च्वनाच्वनाम्ह, जि ला व्रत च्वनाच्वनाम्ह, तपस्या व्रत यानाच्वनाम्ह, थ्व अवस्थाय्, तपस्या व्रत यानाच्वनाम्ह अवस्थाय् सु वल थ्व मार धकाः धयाः मारयात स्वयाः मारयात वं धायेच्वन। न्ह्याथेन्याम्ह, थथेन्याम्ह मार वःसां बोधिसत्वपिन्त मारं दुखी फइ मखु, मारं थी फइ मखु। द्यःपिं सकलें छप्पँ जुयाः 33 कोटि देवतापिं सकलें वयाः छप्पँ जुयाः च्वंसां नं बोधिसत्वयात सुनानं छुं याये फइ मखु। अकिं छ मार धाल, थन वयाः धाल, मारयात नं धाः, मार नं बिस्युं वन। अले पद्मावतीत हेय्‌काः पद्मावती नं हुँ धकाः हिमालय पर्वतय् हुँ, ग्यायेम्ह, ग्यायेम्ह हुँ। छन्त व मारीच ऋषिं हे उद्धार यानाः छन्त मांथाय् छ्वइ, कौं थौं छन्त हुँ धकाः धयाः छं सुइत बिन्ति याये माल, अले व मारीच ऋषित बिन्ति यानाः उइत जिं छन्त उपाय बी धुन, मला उपाय कौशल्य धइगु धकाः धयाः छ्वल। थ्वते स्वामीया भाखा न्यनाः थः पद्मावतीं नं जुलसां नं स्वामीया चरणसं भ्वपु बियाः मिखानं ख्वबि तयाव बारम्बार झासुकाल तयाः स्वामीयात ख्वाल स्वयाः बिन्ति यात, भो प्रभु महाराज, छलपोल जुलसां नं सत्त्व प्राणीया उपरसं करुणा तया बिज्याकम्ह थथिंम्ह छलपोलसिनं जि थथिंगु वेदना कष्ट जूगु बेला स्वयाव जिगु उपरसं थ्व करुणा तयाव, भो प्रभु, जि अभागी धायेम्ह जि खः, हा दैव, थथिंनं सास्ती याये। वःगु बेलासं नाथ छलपोलं जिगु बिजोग जुइगु निमित्तिनं जा थ्व प्राण अग्नि द्वबात वंचिल रक्षा यानाबिउ धकं धायाव बारम्बार लिसा अत्यन्त दुःख काय्‌काव महा कष्ट नयाव मारीच ऋषि स्वर्गया थासय् थ्यंकल वनाव स्वर्ग खँखा तूगुलिं नं वयाव थव स्वामीया दुःख वृत्तान्त खँ मारीच ऋषि स्वर्गयात आज्ञा दय्‌कल। थ्वते पद्मावतीया भाखा न्यनाव मारीच ऋषि स्वर्गं जुलसां आज्ञा दय्‌कल, भो पद्मावती, छं नापं जि अतिनं करुणा चाये धुन। आव छन्त बेला जुल। थ्व राज्यसं वनाव, थ्व राज्यसं वनाव पुत्र पद्मोत्तर राजकुमार नापं च्वन हुनि धकं धायाव थ्व पद्मावती जुलसां अनं आकाश मार्गसं ब्वसे छ्वयाव ब्वय्‌काव थ्व साकेकेतु नगरसं छ्वयाव हल। थनंलि थव पद्मावतीया थव देश थ्यंकाव थव पुत्र पद्मोत्तर राजकुमार प्रमुखनं अन्तःपुरया परिवारजन सकल नापं महा आनन्दनं ऐश्वर्य भोग यानाच्वन। थथिंगु अवसरसं तुं अयोध्या नगरया दुर्पस राजाया मनसं महामारी रोग जुयावल। असंख्य लोकपनि मृत्यु जुयावन। थ्व बेलस याना यानागु उपाय मजियावल। थ्व मणिद्वः राजाया शिरोमणि सिलाव हयाव ब्यु धकं थ्व मणिद्वलं खँ काव काव न्याम्ह ब्राह्मणपनित थ्व मणिद्वः राजायात ब्वंकल छ्वत। थनंलि थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनिनं थ्व मणिद्वः राजायाके थ्वने धकं वनाव थ्व बेलस थथें नं वंवं हिमालय पर्वतसं थ्यंकाव मणिचूड राजानं जुलसां नं थव बेलसं मणिचूड राजा बिज्याकूगु थासं थ्यन। थनं थ्व बेलसं मणिचूड राजाया मनसं भालपु, जिं थ्व शरीरसं गुबलेसं दान बिया मदु, दान पारमिता पूर्ण याये फइ व धकं मनसं भालपाव आव गथे याये थ्वथे मखुत, जिं जुलसां नं दान याये न्यंतुं मन जुल। दान काल सुं नं वः दु ला मदु ला थें भालपाव भिनक उखें थुखें स्वः जुल। थ्व बेलसं न्याम्ह ब्राह्मणपनि नं वःगु खनाव थ्वपनि स्वयाव मनसं हर्षमान यानाव थ्व ब्राह्मणपनिस्त स्वल वनाव मतिनं अति हर्षमान यानाव अनेकन खँ ल्हानाव थव आश्रमनं ब्वना हयाव वनया पलसमूल नकादी, नकाव पां यानाव थव मणिचूड राजानं आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, थथिंनगु गोचर थासनं छपनि गथे वया धकं थ्वते राजाया भाखा न्यनाव थनं नं थ्व ब्राह्मणपनिसेनं धाल, भो महाराज, मेगु थासं जिगुपनि वयागु मखु, छु धाःसा जिपनि जुलं ध्रुपस राजाया राज्यसं महामारी रोग उत्पत्ति जुल। थ्व रोगनं कयाव असंख्य लोक मृत्यु जुयावन। भो महाराज, थ्वतेनं ध्रुपस राजाया राज्यसं सतुभिनं नं उपद्रव जुल। शान्ति याये निमित्तनं छलपोलया शिरोमणि फ्वने धकं वया छलपोलसेनं सत्त्व प्राणीया उपरसं महाकरुणा तया बिज्याकम्ह, झिगू दिशासं नाम प्रख्यात याना बिज्याकम्ह, थथिंम्ह छलपोलसेनं जिपनिसके कृपा तयाव तत्काल मणि दान बिसि बिज्याहुँ धकं विलम्ब याये मते। जिपनि जुलसां नं थुगुलि शिरोमणि ज्वना वनाव तत्कालं ध्रुपस राजाया राज्यसं वना थ्व शिरोमणि सिलाव थ्व लखनं राज्य सकभिनं नं हा यानाबी। थ्वतेनं सर्व रोग क्षण मात्रनं शान्त जुयावनी धकं धायाव थ्वते भाखा न्यनाव थन मणिचूड राजानं धाल, तत्कालं जिं इच्छा याना तयागु जि मनोरथ पूर्ण यायेगु ब्यूवःपिं थ्व ब्राह्मण न्याम्हसिनं धकं न्यनाव थ्व ब्राह्मणपनिसके अत्यन्त प्रेम भाव यानाव मननं चिन्तन यानाव, ओ आश्चर्य, धन्य धन्य जि भाग्य। जि जुलसां जिं सत्त्व प्राणीया कारणसं थव शरीरसं दयाच्वंगु ला हि दाग पर्यन्तं दान बिया आव थुगुलि थुलिमछि सत्त्व प्राणी उद्धार याये उपरसं थ्व शिरोमणि जिं दान बिया स्वये सम्यक सम्बोधि लाये वाञ्छा यानाव थ्व मणि जिं थ्व ब्राह्मणयात दान बी धकं भालपाव थ्व मणिचूड राजानं थ्व ब्राह्मणपनिस्त सःताव आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, थ्व ध्रुपस राजाया मनोरथ जिं पूर्ण याना बिये। थ्वते थ्व शिरोमणि दान बिया स्वयेव छपनि कार्य सिद्ध याना बिया स्वये धकं थ्व संसार शरीरसं सारे, थ्व सार असार शरीरं सार वस्तु कयाग निमित्तिनं सत्त्व प्राणीया उपरसं रोग शान्त यायेत, दानं पारमिता पूर्ण यायेत थनिया दिनसं थनिसं माल स्वंगुलि भुवन कम्पमान जुइक संसार समुद्र पार यानाव बोधिसत्व बोधि ज्ञान लाये निमित्तं सत्त्व प्राणीया कारणसं थनि जिं जुलसां न्हापांनिसें थ्व मणि प्राण समान तया तयागु थनिनं जि कामना पूर्ण यानाव जिं थ्व शरीर फायाव मणिक दान बियाव स्वयेव असंख्य गुण दयाच्वंगु संयुक्त जुयाच्वंगु मणिकया हात पुलि नाव जित कष्ट जुलसां नं फक्व धीरज यानाव सत्त्व प्राणीया कारणसं जिं थ्व मणि दान बियाव स्वये धकं धायाव थ्व मणिचूड राजानं जुलसां तत्काल सुवर्णया पूर्ण कलश दय्‌काव थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनि न्ह्यःने तयाः आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, छपनिसेनं जिगु मनोरथ पूर्ण यायेत वःपिं धन्य धन्य जि भाग्य धकं धायाव थ्वम्ह दान यायेगु मतिना भाव तयाव थ्वगुलि पुण्यनं जिं राज्य ऐश्वर्य लाये कामना नं मखु, महाभोगी जुयेगु इच्छा नं मखु, हनं सार्वभौमया स्वामी ब्रह्माया इच्छा नं मखु, जुये इच्छा नं मखु, हनं चक्रवर्ती राजा जुयाव थ्व पृथ्वी मण्डलं राज्य भोग यायेगु इच्छा नं मखु। हे ब्राह्मण, छाय्‌नं धालसा थ्व दान यानाया प्रभावनं जिं जुलसां अनुत्तर ज्ञान लानाव सम्यक सम्बुद्धया पद लानाव मोक्ष लाये फयेमा धकं यानाव हनं रोग कयाच्वंपिन्त नं रोग शान्त याये फयेमा, हनं गति मदुपिन्त गति लाके फयेमा, दय्‌का बी फयेमा, जिं थ्व सत्त्व प्राणीया प्रति यानाव थ्व ध्रुपस राजानं मनोरथ पूर्ण याना बी धकं जिं संकल्प याना बी धुन। ननानं बोधि ज्ञान लाये फयेमा धकं थ्व मणिचूड राजानं थ्व ब्राह्मणपनि न्याम्हसियात नं लखधारा हाय्‌काव संकल्प यात। थ्वते प्रकारणं थ्व मणिचूड राजानं जुलसां थ्व शिरोमणि संकल्प याये धुंकाव थ्व पृथ्वी मण्डलसं खुता प्रकारणं कम्पमान जुल। हनं जम्बुद्वीपसं आकुल व्याकुल जुयाव अन्धकार जुयावन। हनं चन्द्र सूर्य तेज मदयावन। दश दिशां नं उलुक ब्वल। हानं आकाश मार्गं देवलोकपनिसें नं दुदुम्बी बाद्य थाना वल। हानं दिं न्ह्यानाव च्वन। हानं स्वान, सिसाफल इत्यादि हायावन। हानं थ्व वनसं च्वंपिं मृग आदि जंगल पंक्षीपिं त्राहि त्राहि मान ग्यानाव थ्व विलस दुःख उखें थुखें बिस्युं जुल। थ्व जम्बुद्वीपसं च्वंपिं मनुष्यपनिसें नं भूमिसं च्वय् थ्वय् ब्वये मदयाका च्वनाव मनसं भालपु मफयाव भालपे मफया सीकाव ताःकालं वनेकाव च्वन। हानं थ्व हिमालय पर्वतसं बास यानाच्वंपिं यक्ष, गन्धर्व, किन्नर थ्व लोकपनिसं सकलें दुःख शोक कयाव विशब्द विशब्द नं लाय् बुयाव हल। हानं थुगु प्रकारं विलाप याना हल धयाः नं हा कष्ट, हा कष्ट, थनिया दिनसं मृत्यु जुइ थें च्वन धकं हाहाकार नं ख्वया हल। हानं आकाश मार्गं शक्र ब्रह्मासं लोकपाल प्रमुखं कोटानकोटि देवलोकपनिसें नं थ्व मणिचूड राजानं अतिनं भयानकगु दुष्कर चर्या अघोर कर्म यायेत्यनागुलिं नं स्वया धकं ग्वल मुनानं वल। थ्व विलस मणिचूड राजानं जुलसां थ्वम्ह ब्राह्मणपनिया ल्हातसं लखधारा हाय्काव आज्ञा दय्कल, हे ब्राह्मण, छपनिसें नं जि जीवसं च्वनागु मणि कयाः हा, जिगु न्ह्यपुसं लिथनाच्वना जिनाच्वंगु दु। हानं छपुसं सर्वसं नुगलय्सं जिनाच्वन। थथे च्वनसां जिं कष्ट मतया थ्व जि कपालं फायाव थ्व मणि कयाः हा छपु, मणि कयाः हा छपु च्वय् छ्यानाव चफुनाव जिगु ल्हातसं तयाव ब्यु। जिं जुलसां छलपोल यात, जिं बोधिज्ञान लाये निमित्तं बीत्यना। भो ब्राह्मणपनि, आव विलम्ब मयासें तत्कारणं जिगु कपालं फायाव थ्व मणि ककाव धकं आज्ञा दय्कल। थ्वति राजाया आज्ञा न्यनाव थ्व ब्राह्मणपनिनं पाल स्वयाः छुं नं धाये मफयाव च्वन। थ्व बेलस थ्व राजानं जुलसां आज्ञा दय्कल, भो ब्राह्मणपनि, तत्कालं काश्य बिज्याहुनि धकं जिं जुलसां सत्त्व प्राणीया उपरसं करुणा तयाव अत्यन्त निर्मल जुयाच्वनागु ल्वहं फाँटय्सं बिज्यानाव पूर्वाभिमुख यानाव थव म्हसं दक्व बल पिकयाव आकाशं थस्वयाव ल्हात निपानं ज्वनाव न्यु प्यन फयानं फयाक्व सह यानाव शंख पुया ब्यलसनं म्हुतु च्वाम्मेगु च्वामुकाव फक्व धीरज यानाव बारम्बार आज्ञा दय्कल, हे ब्राह्मण जुपनि, आव विलम्ब मयासें तत्कालं विघ्न मदय्कं थ्व मणि ककायाव जिं चित्त धीरज यानाव च्वने धकं धयाव मनसं सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाव मिखानं निपानं तिसिनाव सुंक च्वनाव बिज्यात। थ्व बेलस थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसें नं थ्व मणिचूड महात्यागी जुयाच्वनागु बिज्याकम्ह राजाया कपालसं फायेगु इच्छा यानाव अत्यन्त बारा लयाव च्वनागु अतिनं ज्वयाच्वनागु परशु कायाव थ्व राजायात न्याम्हसें चाक उलाव च्वन। थ्वपनय् च्वंगु बेलसं थ्वगुलि आश्रमं च्वंम्ह वन देवता वयाव थ्व मणिचूड राजानं थथिंगु दुष्कर कर्म यायेत्यंगु स्वयाव अन थव धकं ब्राह्मणपनिसें नं थथिंगु कोमलगु शरीरसं बिज्याकम्ह राजायात शस्त्र प्रहार यायेत्यन तरवार जुया तयार जुयाच्वनागु खनाव स्व स्व धकं थ्व वन देवतानं थुलि दुःख सह याये मफयाव थ्व ब्राह्मणपनिसेया न्ह्यःने धाल, हे ब्राह्मणपनि, थनिया दिनसं छपनिसें नं छाय् थ्व पाप कर्म यायेत्यन, हा कष्ट, हा कष्ट धकं धायाव राजानं जुलसां अति करुणा तयाव सत्त्व प्राणी खनाव दया तयाव थथिंम्ह राजायात कारण मदय्कं गथे छमिसं नं शस्त्र प्रहार यायेत्यन धकं थ्व वन देवतां धाःगु न्यनाव हानं थ्व मणिचूड राजां थ्व वन देवतायात आज्ञा दय्कल, हे वन देवता, छं आमखं ल्हाक्व व्यर्थ। हे देवता, छं जुलसां थ्व जातकपनिस्त गने मते, जिं बोधि ज्ञान लायेगुलि कार्य स्यंके मते। न्हापा नं जिं शरीर दान यायेत्यना बेलस छं दानसं विघ्न यायेत्यन, हानं आव छं जिगु ज्यासं विघ्न यायेत्यन। हे वन देवता, जिगु काली कार्यसं छुं न छुं विघ्न याये मते, विघ्न मयातसा जिं थथे बोधि ज्ञान लाये दइ। हे वन देवता, जिं जुलसां रक्ष रक्ष प्रमाणं थ्व शरीर त्याग याये धुन, सुनानं ग्वम्हसिनं विघ्न याके मदु। थ्वते छं गथे थ्व दानसं विघ्न यायेत्यन, अथे नं बोधि ज्ञान तापाइ। हानं गथे गथे छं थ्व दानसं विघ्न मयात, अथे थें थ्व बोधि ज्ञान सति व। थ्वते नं छं थ्व दान गने मते धकं थ्वते धाःगु खँ न्यनाव थ्व वन देवतां थ्व राजायात तःधंगु पराक्रम खः धकं सियाव थ्व मणिचूड राजाया समीपसं सुंक च्वन। थनंलि थ्व राजानं जुलसां नं थ्व ब्राह्मणपनिसे न्ह्यःने धाल, भो ब्राह्मण, थन वाय, थन वाय, तत्कालं जिगुलि शील फायाव थ्व मणि रत्न लिकयाव बारम्बार आज्ञा दय्कसेंलि हानं थ्व ब्राह्मणपनिसन अति जिल्लाहा जुयाव थ्व राजाया कपालसं अति जयाव च्वंगु शस्त्र प्रहार यात। थ्वबेलस महात्मा मुनिचू राजानं जुलसां अत्यन्त छाया च्वंगु कपालसं थ्व शस्त्र फाया वःगु अत्यन्त कष्ट वेदना जूगु वाक्कु छिनाव फक्व चित्त धीरज यानाव थ्व ब्राह्मणपनिस उपरसं महाकरुणा चित्त यानाव सुंक च्वन। थ्वबेलस थ्व ब्राह्मणपनिसेनं जुलसां पुनर्वार कोटि चित्त क्रोध चित्त पिकयाव अतिनं प्वाःचुगु ल्वहं थातसं कःति चुलाव थ्व राजाया कपालसं हाकनं फाल। थ्वबेलस थ्व राजाया न्ह्यःने तत्वतं हि बाल वल। थ्वबेलस आकाश मार्गनं बिज्याक देवलोकपनिसेनं थ्व करुणावन्त मदुम्ह परलोक बिचाल मयाकम्ह ब्राह्मणपनिसेनं थुगुलि प्रकारं राजायात शरीरसं तःज्वतं वेदना जुइकं कपाल फाःगु स्वयाव देवलोकपनिसेनं थुगु वेदना सह याये मफयाव विशब्द व्यसनं ख्वयाव हल। थ्व ख्वःगुलिनं मुनिचू राजानं जुलसां शब्द तायाव धाल, भो देवलोकपनि, जिं अत्यन्त वेदना कष्ट उत्पत्ति जुयाव च्वनसानं जितः दुःख जुलसानं मेवयात उद्धार याये धकं अन नरकसं च्वंपनि दुःख सियाव च्वंपनि नरकनं थकायाव चुइव बोछे पद लाकाव सत्त्व प्राणी उद्धार याना बीगु खः का धकं थ्व जीव आत्मत्याग यानाव पुण्य प्रभावनं अनुत्तर ज्ञान लाये फयेमा धकं प्रतिज्ञा यानाव अत्यन्त वेदना जुलसां विस्मय जुलां थःगु नुगलया थःम्हं भलसा बियाव धाल, भो हृदय, छं जुलसां थःगु ल्हातं दान बियाव मेव प्राण रक्षा याये माल धकं इच्छा यानाच्वनागु ताकाल दत। थनया दिनसं छलपोल वाञ्छा यायेगु। भो हृदय, थ्वते छं जितः त्वःता वने मते। भो हृदय, जिं जुलसां सत्त्व प्राणीया कारणसं जीवकातं दुःख सियेसानं दुःख जुलसानं थथेनं देव दैत्य मनुष्य आदिप सुयानं दुःख स्वये म्वालेमा धकं थुलि जक धाये मात्रं थ्व राजानं थथिंगु वेदना शान्त जुयावन। हनं गथे गथे थ्व निर्दय ब्राह्मणपनिसेनं थ्व राजाया लिजः शरीरसं शस्त्र प्रहार यात, अथे हे थ्व राजाया थ्व ब्राह्मणपनि उपरसं दुर्पस राजानं प्रमुखनं थ्व प्रजालोकपनि उपरसं क्षमा उत्पत्ति याना हल। थनंलि थथिंगु प्रकारं दुःख कष्ट बियानं क्षमा धारण जूगु स्वयाः थ्व ब्राह्मणपनिसेनं थीथी चिमिसं ब्वः ब्वः वय्काव ब्वः ब्वः जाय्काव अतिनं आश्चर्य चायाव च्वन। थनंलि थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनिसेनं जुलसां थ्व मुनिचू राजायात कपालसं फायाव तःज्वतं हि धाल पिहां वयाव न्हापानं वं कनिक कितकाव थ्व राजाया सिल मणि ल्हाः फयाव पनि नां कालकाव मणि ल्वहंतं फायाव कनाव थुगु थानसं मणिचूड पर्वतसं थ्व मणिचूड राजाया सिल मणि स्वफ्याना वःगुलिं ल्वहं फाँटं उत्पत्ति जूगु हि धाल व लख नापं त्यनाव नदीनं जुयावंगु नदी आवतलेनं मणिलोहिनी लिचित नाम धकं प्रख्यात जुयाच्वनाव च्वंतिनि धकं थन मणिचूड राजानं जुलसां थन सिलं थ्वम्ह ब्राह्मणपनिसेनं शस्त्र प्रहार याकगुलिं वेदना पीडा कष्ट जूगुलिं मृत्यु जुया च्वन थें नं फक्व फक्व च्वंसानं फक्व फक्व धीरज विलाप याकाव मनसं बोधि ज्ञान चिन्तन यानाव सुंक च्वनाव बिज्यात। थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां थव शरीरसं पीडा ब्यूसानं गन्ता मयासें हतासनं थःम्हं जन्मदूत स्वरूप थ्व जन्मदूत स्वरूपपनि आज्ञा दय्कल, हे ब्राह्मण जुपनि, छलपोलपनिसेनं जि प्राण पिहां मवनावलें तुं नं थ्व मणिरत्न जिगु ल्हातिसं तया ब्यु। जिं जुलसानं थव ल्हातं छलपोलयात दान बियाव चित्त सन्तोष याये धकं थ्व राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्व ब्राह्मणपनिसेनं जुलसां थःगु मणिरत्न कयाव थ्व राजाया ल्हातिसं तया बिल। थ्व बेलस थ्वम्ह राजानं जुलसां थ्व शिलोमणि थःम्हं स्वयाः मनसं अति हर्षमान यानाव आवंतिनि जिं परिश्रम यानागु साफल्य जुल धकं मनोरथ पूर्ण जुल धकं भालपाव थ्व शिलोमणि थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनिस्त क्यनाः आज्ञा दय्कल, भो ब्राह्मणपनि, जिं जुलसां न्हापांनिसें थ्व शिलोमणि दान बिये धकं काय वाक चित्तं चिन्तन याना जुयाः आव थनिया दिनसं थ्व जि ल्हातं दान बिये दत। जिं थ्व शिलोमणि गथे दान बिया अथेनं थ्व दान या सत्यनं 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 थ्व दुर्पस राजाया आदिनं मेव लोकपनि समस्तया महामारी रोग दुर्भिक्ष शान्त जुयेमाल। थ्वते पुण्यनं जिं तत्कालं बोधि ज्ञान लानाव सत्त्व प्राणी उद्धार याये फयेमा धकं हन सत्त्व प्राणीयाके करुणा चित्त यानाव थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिस्त आदर भाव यानाव थव ल्हातं थ्व शिरोमणि दान बिल जुल। मणिचूड राजायागु गुलि दया माया करुणा मला, थःत न्ह्याक्वया थाःसां नं सह यानाजुल। बोधिचित्त उत्पन्न यायेगु तरिका छु। व बोधिसत्व मणिचूड राजा मनय् चिन्तन यानाच्वंच्वं। छु धकाः मनय् चिन्तन, आः छकः जि दान याये दःसा ज्यू का, हानं छकः। हानं छकः जि दान याये दःसा ज्यू का, सुं नं दान काः वः दइ ला धकाः अय् इच्छा यानाच्वंच्वं। अय् अवस्थाय् थुखे दुर्पस राजा ग्वःखः, वं पाप यात, मला, पाप कर्म याःगुलिं सारा अन पृथ्वीमण्डलय् वं गुलि दुःख बिल, मणिचूड राजायात गुलि दुःख बिल, गले यात वं, हला, ल्वाः वल, तृषित दगमान जुल। अय् पापं कयाः व दुर्पस राजायागु देशय् महामारी जुल। आः जस्तै कि झीथाय् देशय् महामारी जुल, सारा देश न्यंकं, संसारभरि न्यंकं नं थ्व महामारी जुल। आः अय् महामारी शान्त यायेत छु याःसा जिं ले, गु याःसा जिं ले, शान्ति यायेगु तरिका गथे खः ले धकाः सकस्यां ग्वःखः चाःहिला चाःहिला सकस्यां गथे याःसा संसारय् जुयाच्वंगु महामारी शान्त जुइ, आः गुकथं याःसा जि शान्ति महामारी, मला, महामारी जुइगु हे मनू मनूपाखें जुइगु। महामारी जुइगु कारण हे हो। आः जक मखु, न्हापांनिसें अथे खः। मला, छम्ह मनुखं मेम्ह मनूयात प्वंकीगु। मेम्ह मनुखं मेम्ह न्याम्ह, मेम्ह न्याम्हस्यां 25-30 वान, 25-30 वान 200, 200 नं गुलि जूनि, मला। अय् यानाः महामारी न्हापांनिसें महामारी जुइगु कारण व खः। महामारी जुइगु कारण हे थ्व खः कि महामारी छम्हस्यां निम्ह, निम्हस्यां प्यम्ह, च्याम्ह, 10म्ह, 30म्ह, 200म्ह, लाख, करोड, मला, आः वयाः थौं झीथाय् नं थ्व संसारय् व्याप्तमान जुइ, करोडौं करोड मनूतय्त महामारी जू। यक्व हे अय् महामारी जू। आः जक थ्व महामारी पिहां वयाच्वंगु मखु ला। महामारी व बखतय् नं अथे, छाय् धाःसा जब जब मनूतय्के धर्मचित्त मदयावनी, धर्म मदयावनी, संसारय् धर्म कम जुयावनी, मला, अले पापयागु गुखः व बल बढे जुयावनी। निगू ला थन दु, संसारय् कि पाप दु कि धर्म दु, मला। धर्म बल्लाना वःसा धर्म क्वत्यले यंकी, पापयात क्वत्यले यंकी, बिस्तारै बिस्तारै। धर्म बिस्तारै मदयाः मनूतय्के सुं नं धर्म मदयावन धायेवं तुं धर्म कम जुयावन, पाप बल्लाना वः, पापं क्वत्यला यंकी। अले क्वत्यला क्वत्यला व मनूतय्त सास्ती याइ, मनूतय्त दुःख बी। आः संसारय् ला थथे जुयाच्वंगु खः, झीसं नं खनाच्वनाच्वन, मला, सारे संसारय् मनूतय् धर्म यायेगु, मनूतय्त परोपकार यायेगु अय् कम जुयावन। परोपकार याये धकाः जुयाच्वंपिन्सं हे मनूतय्सं गुलि नं थगय् यानाच्वनी, मला। अस्पतालय् वंसा हे गाः तुरन्त छु जुल थौं ले, हे, हे धकाः अनेक तनेक यानाः, खँ ल्हानाः, मसना बसना यानाः, गाः तुरन्त हे थुलि वा, उलि वा, थथे हे धाधां धाधां छेँ बुयाः नयाबी। परोपकार याये धकाः च्वंच्वंपिन्सं हे। ए धर्म मदयावन, धर्म साह्रै हे कम जुयावन, धर्म कम जुयावंगुलिं यानाः पाप बल्लाना वल, क्वत्यला हल, संसारय् महामारी सुरु जुल। आः थ्व महामारी दक्व शान्त जुयावन। थ्व गुलि नं बचय् जुल, सत्य ला निगू हे जक दयाच्वंगु, मला, कम जुयापिन्सं, कम जुयाच्वंगु व धर्मं नं याःपिं ला संसारय् अझ नं बाकि दनि, मला, अरबौं अरब मनू दुथाय् धर्म कर्म याःपिं ला अझ नं अबलय् यक्व हे दनि, न्ह्याथाय् स्वःसां नं दनि। तर अय्सां धर्म कर्म याःपिं व धर्म ला बिस्तारै हानं हानं बढे जुयावइ। व धर्म बढे जुयाः वं हानं पाप क्वत्यले वनाः महामारी दक्व शान्त जुयावनी तिनि। छकः छकः वइ, छकः छकः वइ, छकः छकः वइ, छकः छकः वइ, व जुयाच्वंगु खः। थ्व महामारी उ बखतय् नं अथे जुयाः सारा देश न्यंकं महामारी जुयाः असंख्य यक्व हे मनूत सित। यक्व हे मनू सिसेंलि आः छु याःसा जी धाल, न्ह्याक्व वासः याःसां मजिल, न्ह्याक्व शान्ति स्वस्ति याःसां मजिल। आः गय् याःसा जी ले सा? धाल व यक्व धर्म दुम्ह। व हे मणिचूड राजायागु शिरोमणि हयाः व शिरोमणि सिलाः सारा जगतय् थाय् थासय् व हार यानाबिल वं, अले शान्ति जुयावनी धकाः धयाः उपाय कन। अले उपाय कंबलय् का सा थथे याये माली, हला। आः व स्वले व सी मनिन, गुलि नं अय् महामारी जुयाच्वंगु सारा दुःख शान्ति याये लागि याये माली का, न्ह्याक्व हे जूसां नं मनू दाथाय् वनेमाल, हानं शरण वनेमाल। हानं व मबीम्ह नं मखु, यक्व दाता। दान धर्म याःगुलिं दक्वय्त न्ह्यःने स्वयाच्वंम्ह, वयात फ्वनेमाली धकाः न्याम्ह बुरापिन्त साउति यानाः न्याम्ह बुरापिन्त व मणिचूड राजायाके शिरोमणि काइ धकाः धयाः। अब न्याम्ह बुरापिं फ्वल। मणिचूड राजां नं जिं नं हानं छकः दान यायेगु दःसा ज्यू का धकाः मतिइ तयाच्वंगु ठ्याक्क चूलात। मणिचूड राजां सुं वः दु ला, दान दिन का वः दु ला, दान काये धकाः, व दान दिन यानाः धर्मकर्म यायेगु ज्या नि। अय् यानाच्वंगु बानी जुयाः वया स्वः वल, अले स्वः वल, अले ठ्याक्क ब्राह्मणपिं छु याः वल, बिज्याहुँ धकाः धयाः ब्वलंकाः न्याम्ह ब्राह्मणपिन्त नं फ्यतुकाः आदर भावना नकाः त्वंकाः छु याः वल धकाः धयाबिज्याहुँ धाःबलय् व फुक्क वृत्तान्त खँ कंसें ला मणिचूड राजायात गुलि थ्वयाः मले। छम्ह निम्हय्सिया लागि ला जि गुलि दान याये धकाः धयाः थ्व ला हि कुँय् सिमु फुक्क दान यानाच्वन धाःसा थौं सारा जगतया लागि, फुक्कसिया लागि उद्धार यायेगु लागि, रोग व्याधि महामारी शान्ति यायेगु लागि थ्व शिरोमणि दान बी धाःसा सारा मनूत, असंख्य लोक मनूत सकसितं आनन्द जुइगु, महामारी शान्ति जुइगु धाःसा थ्व जिं दान मयाः, थ्व ला जिं याये याये। जिं दान पारमिता नं पूर्ण याका वःपिं धकाः धयाः अथे मतिइ तयाः का धकाः धयाः वृत्तान्त खँ कन। थ्व मनय् जिं न्हापांनिसें तयातयागु अत्यन्त यक्व धर्म दयाच्वंगु, पुण्य खानि जुयाच्वंगु थ्व मनय् जिं यक्व जन्म जन्मनिसें याना वयाच्वंगु थ्व धर्म भगवान बुद्धया छेनय् मणि दु नि मखु ला, चूडामणि दु, अथे चूडामणि दु। व चूडामणि यक्व पुण्य खानि जुयाच्वंगु, व चूडामणि सिलाः छं यायेगु या, जिं दान बीगु जुल। छं छुं नं अय् धन्दा बिर काये म्वाः, जिगु सिरय् कःतिं फायाः व मणि लिकनाः जितः जिगु प्राण पिहां वंबलय् लाक जितः दान ब्यु, व मणि हे हिन्हु छपु जिगु नुगलय् लानाच्वंगु, खपु छपु कपालय् लानाच्वंगु, नुगलय् छपु बिस्तारं चानाः जिगु पिहां मवतले। जि मसीबलय् तुं जिगु ल्हातय् तइगु, जिं जिगु ल्हातय् नं स्वयाः छितः दान याये धकाः जिगु याये का। क्यु क्यु, जिगु छेनय् क्यु धकाः बारम्बार क्यु धकाः धयाच्वन। छेनय् क्यु, जि अय् जि छुं हे मनय् नुगलय् मतया धकाः बारम्बार अन धयाच्वन। इपिं न्याम्ह ब्राह्मणपिन्सं नं ज्यू, जिं सिल। अथें कर्पिनि छेनय् अय् दया माया करुणा दुम्हय्सिया छेनय् घ्वाँय् घ्वाँय् क्यू यइ ला? धयाच्वन वं बारम्बार। इमित अय् व नुगलय् क्यूगु अय् भावना जागृत यानाच्वन। क्यु क्यु ग्याःम्ह, थ्व छिमिसं दः क्यू मखु। थ्व ला सत्त्व प्राणी उद्धार यायेत यानाच्वंगु। अकिं थ्व कीमाः, क्यु क्यु ग्याःम्ह क्यु। जिके अय् नुगलय् छुं हे भाव मदु। क्यु क्यु धाल, कीत स्वल। अले गुलि नं देव देवतापिं हालाच्वन, ख्वयाच्वन मला, दुरु निपाति थानाः व गु यायेत्यंगु पुण्य कार्य यायेत्यंगु अचुलं तचुलं सुनानं याये फइ ला खः ला थ्व? अघोर कर्म थ्व यायेत्यंगु धकाः। व कर्म यायेत्यंगुलिं इपिं हालाच्वन। अले यायेत तयार जुयावल, इमिसं मनय् उत्साह बढे जुल, न्याम्ह ब्राह्मणया कीत तयार जुल। अय् अवस्थाय् वन देवता वयाः वन देवतां अय् की मते, अय् दया माया करुणा दुम्ह अय् मणिचूड राजायात, अय् माया दुम्ह, अय् शान्त स्वभाव, क्षमित, अय् छेनय् कीबलय् गुलि जक स्याइ जुइ, गुलि जक दुःख जुइ जुइ, अथे याये त्यः ला? याये मते छिमिसं, याये मज्यू धकाः धयाः वन देवतां नं इमित धाःवसें वन देवतायात नं धाइच्वन, छं अथे धाः वये मते। न्हापा नं छं गुलि नं छं थ्वबलय् गनाच्वन। छं गुलि गुलि गन, उलि उलि जि बोधि ज्ञान चाःपाइ। छं गुलि गुलि व दानके विघ्न मयात, जि बोधि ज्ञान उलि सःती। अकिं बोधि ज्ञान साधना यानाच्वनागु थ्व जि। थ्व साधना यानाच्वंगु बोधि ज्ञानयात छं विघ्न याये मते धकाः धयाः वन देवतायात छं हाक्व धाक्व दुःख व्यर्थ खः। छाय् जि बोधि ज्ञान साधना याये, साधना धयागु कस्बे थाकु नि। साधना यायेगु थें न्यागू थाकु तःधंगु। थ्व मनुष्यं ध्यान यायेमाः, थ्व मनुष्यं त्याग यायेमाः कि साधना यायेबलय् यक्व ध्यान यानाः साधना यानाः भगवानप्रति गु झीसं मतिइ तयाः मखु ला, गनं नं देव देवतायाथाय् जुल या गनं वनाः साधना यायेगु धकाः धयाः ध्यान याइ, योग याइ। व द्यःप्रति थ्व मनुष्यं शरण तयाः वय्‌के व द्यःया उके च्वंगु झीसं छुं न छुं प्राप्त याये धकाः साधना याइ। थाय् थासय् वने जोग याइ, ध्यान, विपश्यना ध्यान याये धकाः धाये ला, त्याग गुलि यायेमाः, पूरा त्याग याये। पूरा टाइम बीमाः। धायेगु जक सासः लानाः थुं थुं यायेगु का। पूरा त्याग यायेमाः। नुगःयात पूरा यचुकेमाः। थ्व नुगलय् ला सर्व सर्व बुया क्लेश भइगु, व क्लेशयात सत्य मदय्‌केमाः नि। हला, अले तिनि व ज्ञान बिस्तारै झीके च्वजाइ वइ। हला, बीज झीसं ब्यू। आः झी थ्यंच्वनागु धाःबलय् झी सिमा पियाच्वनागु। बोधि ज्ञानयागु सिमा पियाच्वनागु। बोधि ज्ञानयागु बीज झीसं पियाच्वनागु। थ्व बोधि ज्ञानयागु बीज झीसं पियाः, थ्व बोधि ज्ञानयागु बीज तक्व तज्यानाः थाहां वयाः अले बल्ल सिमा याये। थ्व ला झीसं पियाच्वनागु बोध मेले यानाच्वनागु। झीसं बोधि ज्ञान साधना यानाच्वनागु। झीसं नं थ्व पुण्य कार्य यानागु। झीगु धर्मचित्त, झीगु शुद्ध चित्त यायेत लागि, झीगु चित्त शुद्ध यायेत तसकं खालु शुद्ध चित्त जुइमाः। प्रार्थना थें यानाः भिंगु भिंगु चित्तयात जक, भिंगु भिंगु भावनायात, भिंगु भिंगु जक मतिइ तयाः लुमंकाः यायां यायां बिस्तार बिस्तार ला ज्या वइ। दक्वं चिज थ्वं बांलाक याये, यानाः बिस्तार यायां यायां यायां, मला, प्र्याक्टिस याये दइ, मला। प्र्याक्टिस यायां यायां लिपा छन्हु कि छन्हु मफइ ला? छन्हु कि छन्हु नं झीगु चित्त झीसं शुद्ध याये फइ। थ्व जन्मय् मफुसां लिपाया जन्मय्, थ्व जन्मय् आः वयाः न्हापा न्हापा जन्मय् गुलि जक याना वल, थौं थ्व जन्मय् थौं वयाः, थुमि वयाः, थौं व्रत च्वने दत, थौं थ्व झी च्वनाः बाखं न्यने दत। मनुष्य जुयाः भगवानया बारे छुं न छुं ज्ञान थुइके दत, छुं न छुं थुइके दत। थ्व धर्मचित्त उत्पत्ति यानातःगु, थ्व पुण्य कार्य याना मतःगु जूसा थौं झी थन स्वये फइ ला, नापलाये फइ ला, मला। नापं च्वन गुलि नं पासा भाइपिं, गुलि नं दइच्वंपिं दु। थ्व पासा भाइपिं गुलि नं दइच्वंपिं, फुक्क पासा भाइपिं नं न्हापाया जन्मय् छुं न छुं पुण्य कार्य यानातःपिं पासापिं जुइमाल, थुकिं चूलात, उकिं नापलात। अय् जन्म जन्मय् याना वइच्वंगु पुण्य कार्य नापं पुण्य कार्य याइपिं पासापिं पासापिं नापलाना वइ। अले लिपाया जन्मय् झीसं पुण्य कार्य यायेत झीत अःपुइ। मला, मखु कार्य यानाः त मखुम्ह हे नापलाइ का। मखु हे ज्या याइपिं सुं नं पासापिं नापलाइ। जस्तो कि मसु, अय् भिंम्हय्‌सिनं मचासा थौं, ए, अय्‌लाः गुलि जुयाः, स्म्याक गुलि जुयाः स्यन धकाः धाइ। आः छु याये, भिंगु कार्य याना मतःगु जुल, न्हापाया जन्मय् जन्म जूगु ला भिंगु कुलय् जन्म जूगु खः, धर्मकर्म याइम्हय्‌सिया कुलय् जन्म जूगु खः। जन्म जूगु ला जुजुया कुलय् जन्म जूगु खः। मला, थौं जुजुया कुलय् जन्म जुयाः नं खनाच्वन मला, ताना याना जुइ मला। सारा जे, आः छु याये? जुजुया कुलय् जन्म जुयाः छु याये? आः व न्हापाया पुण्य यानातःगु मगात। अकिं व पुण्य यानातःगु गानाः थौं थथे जुयाः न्ह्याबलें जुजुं जुजुं अले थ्व थासय् चूलाः वइ। मला, स्याउ बुया वइ, बुया वं वं छथुं चाकुइ ला वइ, चिवः जुइ, भचा तवः जुइ, भचा पंपं धाइ, बिस्तारं, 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 बिस्तारं चाकुया वइ। अले तिनि ला बल्ल नयेबलय् साइ। फुक्कं चिज फुक्कं हि, झीके दुने च्वंगु हि स्वयेबलय् ला, झीके दुने च्वंगु हि स्वयेबलय् ला, ये पोजिटिभ, वो पोजिटिभ, ये नं सुसु धाइ मखु ला झी। फुक्कं स्वःसा, नापं स्वःसा, व हे खः नि। सकसिनं हि जाँचय् स्वः, फुक्कसियां अथे हे जक खः हि, मखु ला। ए, ह्याउँसे च्वं, फुक्कं व हे खः। तर फुक्कसियां नं गुम्हस्यां तं वः, गुम्हस्यां तं मवः, गुम्हस्यां दया माया दु, गुम्हस्यां दान धर्म याइ, फुक्कसियां व हे खः ला। हि पाना वल नि। तर व मखंगु स्वयेबलय् धाःसा व हे हि, व हे ह्याउँसे, व हे, व पनि व हे। तर मनूतय्‌गु भावना मनूतय्‌सं याइगु व हे हि जःसां नं गुम्हस्यां स्याना जुइ, गुम्हस्यां च्वना जुइ, गुम्हस्यां ल्वाना जुइ, गुम्हं गय्‌पिं जुइ, गुम्हं धर्मकर्म याना जुइ, गुम्हं दया माया याना जुइ, फुक्कं व हे ला मखु नि। फरक। अले अप्वः स्याये, धर्मकर्म याइपिं अप्वः स्याये, वया हि अप्वः यानाः बांलाइ, बांलाःम्हस्यां मचा अप्वः यानाः बांलाइ, छाय् धाःसा मचांनिसें स्यनातःगु हे झी नेवाःतय् मस्त अप्वः यानाः भ्वय् नं लाय् नं भ्वय् हे द्यः मचासे नइ हे मखु। द्यः खनी तक्क काका द्यः छाय्, द्यः छाय् धकाः मचांनिसें, ए, द्यः छाय्, द्यः छाय्, द्यः छाय्। अले नयेत नयेत मचां, नयेत नयेत स्वःसां नं थथे यानाः द्यः छाय् फाःगु, छाय् कि, अले द्यः छाय् कि, अले दान धर्म यायेगु ट्रेनिङ, मला, द्यःपिन्त अर्पण यायेगु ट्रेनिङ बी। अले नइ। पहिला ट्रेनिङ बियाइ, मचांनिसें अटुट रूपं। अले तर्क ज्यावलसे सइ नं वइ, नइ नं वइ, नये नं सइ, दक्वं थ्व नं थथे जुइ थन। तर अले नेवाःतय् खाना नं फरक जुजुं जुं। नेवाःया खानाया बारे दक्वं स्यइ, नेवाःतय् खाना हे फरक। न्ह्यागु याःसां नं भगवानपिन्त छुं न छुं अर्पण मयाकं नइ हे मखु, मला। अय् ख्वपय् फरक जुइगु। ताकि व झीत मचांनिसें स्यनातःगु। मणिचूड राजा, व मणिचूड राजा नं फरक। व दान धर्म यायेगु चित्त। अय्‌जुयाः वं मणिचूड राजा व खः दान यायेगु हे जक इच्छा, दान यायेगु हे जक भावना। अय्‌जुयाः च्वंच्वन मणिचूड राजा। अले मणिचूड राजां दान याये धकाः व इच्छा यात। अन त बारम्बार क्यू द, बारम्बार क्यू, जिके छुं हे अय् मरु, भावना मरु, जिके छुं हे भावना मरु, किया छु, किया छु धाल। अले किया कि ला सा का सा धकाः धयाः फुक्कसिनं सम्झे यात। अले बारम्बार किया घाँय् घाँय् क्यूबलय् ला स्याः धाइ खः ला धाइथें इमिसं नं मतिइ वन, स्याइ ला, घ्वाँय् घ्वाँय् कियाल, स्याः धाइ ला खः थें नं, घ्वाँय् घ्वाँय् कियाल, मखु ला, गुलि स्यात जुइ दत, व त्वाः च्वंगु खः ला, म्हुतु च्वंगु खः ला, व सः यानाल, पुलिं चुल, मखु ला, पूर्वाभिमुख जुयाः, अले कियाल, हि भाः वल, भाराल, हि वल, भाः वल, भाः वल। सह यात, सह यात, न्ह्याक्व हे सह यात, सह यानाः सह याये मफुसां, न्ह्याक्व हे जूसां जिं थ्व द्रुपद राजाया देशय् उलिमछि मनूतय्त रोग जुयाच्वन, उलिमछि मनूतय्त दुःख जुयाच्वन, थ्व दुःखयात शान्त मयाये मज्यू। थ्व छितःम्ह दान मयाः धाःसा इमि यक्व मनू सी, मनू सीगु स्वयाः नं जिगु थ्व च्वः कम। वइत तसकं जिं महत्त्व बीमाः धकाः अय् नुगलय् वं भावना नुगलय् निसें जागृत यानाच्वन। अले मनू की सिधय्काः स्वाहात लिकनाः का सा ना धकाः मणि जव बिल। मणि ल्हातय् कयाः छेँय् थःगु मणि थःम्हस्यां स्वल। न्हापा निसें स्वये, न्हापा हे न्हाय्कं स्वये मखु ला, लखय् स्वयेमाः मखु ला, न्हाय्कं स्वये मरु। ठ्याक्क थःगु मणि थःम्हस्यां स्वल। असंख्य पुण्य दयाच्वंगु थ्व संख्य जन्म जन्मपतिं नं जिं यानातयागु थ्व पुण्य सत्य पुण्ययात तल। सत्य सत्य पुण्य दयाच्वंगु थ्व असंख्य पुण्य खाने दयाच्वंगु थ्व मणिया प्रभावं द्रुपद राजाया देशय् च्वंगु महामारी, गुलि नं दयाच्वंगु संसारय् महामारी च्वंगु मनूतय्त दयाच्वंगु दुःख, व्याधि, रोग दक्व शान्त जुयेमाः धकाः सत्ययात नुगलय् तयाः सत्य सत्य नं रोग शान्ति जुइमा, महामारी शान्ति जुइमा। थ्व यानागु पुण्यं जितः बोध ज्ञान प्राप्त याकनं जुइमा। जितः छुं हे मेगु मरु धकाः दान बिल। दान तयाः अपिं न्याम्ह ब्राह्मणपिं हानं थःगु हे द्रुपद राजाथाय् ल्याहां वन। थ्व बेलस अनयागु खँ वृत्तान्त कनाव, खँ कनाव थ्व द्रुपद राजां नं थ्व मणिचूड राजाया वृत्तान्त खँ न्यनाव, म्ये वा न्यनाव थ्व मणिचूड स्वयाव, मणि स्वयाव थ्व मति विस्मय चायाव भालपाव थ्व मणिचूड राजाया मति सत्त्व प्राणीया उपरसं गथिंनगु करुणा, हनं बैरीया उपरसं गथिंनगु क्षान्तिधारी, धन्य धन्य खः थ्व मणिचूड राजा धकं खः धकं मनसं भालपाव। थ्व मणिचूडयागु सिन्हः मणिनं लखनं सिलाव थ्व द्रुपद राजाया राज्य सकभिनं नं हा यानाबिल। थ्व बेलस थ्व मणिचूड राजाया सत्य सत्यनं थ्व शिरोमणिया प्रभावनं थ्व राजाया राज्यसं महामारी रोग आदि दक्वनं दुर्भिक्ष शान्त जुयाव सुभिक्ष जुयावल, विष शान्त जुयाव सुभिक्ष जुयावल। थनंलि शिरोमणि फ्वना हःगुपिं ब्राह्मणपिं न्याम्हसियात नं सिरपाः बियाव बेला बियाव छ्वत। थ्व बेलस मणिचूड राजानं मणि दान यानागु प्रभावनं त्रिसहस्र महासागर लोकधातु भुवन पर्यन्तं थ्व पृथ्वी मनसं कम्पमान जुल। थनं थ्व राजानं दान याकगु प्रभावनं गुलि नं प्रकारनं कम्पमान जूगु धालसा न्हापां कयागु धायावल शब्दं थें हनं पर्वतपतिनं समुद्रपतिनं महाभयानक शब्द वल। हनं चतुर्दिग ला खने मदयाः व्याप्तमान जुयावल। हनं सकभिनं नं उलुक वयाव जुल। हनं दिसापतिनं मि छ्वयावल। हनं आकाशनं दुर्दुम्भी वाद्य थानाव हल। हनं चतुर्दशतं तारागण नक्षत्र खने मदयाव वन। लीन जुयावन। हनं आकाशनं खने मदय्क ग्वफय् वयावल, धुल वयावल, च्वपुल। हनं चतुर्दिगसं मेघ उठे जुल, बुयावल। विश्वविभीषणं मेघगर्जमान यात। हनं तःसतनं वागा च्वःथें नं अति नं भयानकगु तयाच्वंगु हनं चतुर्दिगया लख फय् दयाव फयावल। थ्व पृथ्वी थन त्वःक पुइच्वन। थ्व स्वयाव जम्बुद्वीपया मनुष्यगण समस्तनं त्राहि त्राहिमान जुयाव ज्ञानमुक्त जुयाच्वन। हनं थ्व लोक धातु भुवनसं सकसिनं अन्धकार जुयाव थिथि हालाव च्वन। ज्वनाव जाव सकलें ज्ञानाव जुयाव हनं आकाशनं क्वतानं कोटि देवपनिसनं परम शोक कयाव हाकस हाकस धकं थ्व मणिचूड राजां गथिंनगु वेदना हाकस धकं धायाव थ्व मणिचूड राजायात अप्वल स्वानं हयाव हनं बिल। हनं गोमसिनं पलेस्वान, चस्वान, हनं पारिजात स्वान आदि इत्यादिनं स्वान वागा काव हल। हनं गोमसिनं नस्वाक नस्वाकगुलि श्रीखण्डनं इत्यादि नस्वाकगुलिं वागा काव हल। गोमसिनं स्वर्गनं गुगु नाना प्रकारं याना वाद्य थानावल। थ्व बेलस देवलोकया राजा इन्द्रं जुलसां आव थ्वयात मुक्ति जुइन धकं थ्व मणिचूडनं अतिनं वेदनां पिदलपाव झिझिसं अनाथ यानाव तत्कालं मृत्यु जुयावनीव च्वन। थ्व राजा मृत्युया भयनं ग्यानाव थ्वया शरीरसं सञ्जीवनी औषधि नाम औषधि पाके वने धकं देवराज इन्द्रं जुलसां औषधि ज्वनाव थ्व मणिचूड राजा थास थ्यंकल वनाव थ्व वासलनं सिलनं सकबिनं लेपन यानाव थ्व वासलया प्रभावं थ्व मणिचूड राजा वेदना कष्ट मजुल। थथिंगु अवसरसं थ्व मुनि मालिची ऋषीश्वरनं जुलसां थथिंनगु बडव भयानं बिल। विपरीत जूगु स्वयाः मनसं चिन्तन यानाः छु हेतुनं थथे जुल धकं, छु मनुष्यनं विपरीत जुल धकं सन्देह यानाच्वन धकं थथे च्वन बेलस वन देवता समक्षं थ्व प्रतिया वृत्तान्त खँ समस्त खँ मालिची ऋषीश्वरयात कन। थनंलि मालिची ऋषीश्वरनं जुलसां थ्व मणिचूडयागु दुष्करचर्या खँ वृत्तान्त न्यनाव जिमिसं भ्वय् भ्वय् जाय्काव ग्यानाव थ्व मालिची ऋषीश्वरया सपरिवारं लिचाय्काः आकाश मार्गं ब्वसे वयाव थ्व मणिचूडयात थ्यंकावल। बिचाः याये धकं वल। थनंलि मणिचूड राजानं समीपसं एकान्तं छखे च्वनाच्वन। थ्व बेलस थुगुलि वृत्तान्त खँ भौभूति ऋषीश्वरनं सियाव परिवारजन चायाव परिवार सहित यानाः आकाश मार्गं थ्व साकेकेतु नगरसं वनाव पद्मावती पद्मोत्तर राजकुमारयात थुगु वृत्तान्त खँ कनाव थ्वते वृत्तान्त खँ न्यनाव पद्मावती रानी पद्मोत्तर काय् प्रमुखनं अन्तःपुरया परिवारजन समेतनं वयाव आकाशनं रथसं च्वनाव ब्वसे वयाव थ्व मणिचूड राजा थ्यंका वयाव कुशल वार्ता यानाव थ्व राजाया न्ह्यःने च्वनाव पद्मावती पुत्र पद्मोत्तर थ्वपनि सहितनं देवलोक इत्यादि ग्वल मुनाव च्वनावःगु स्वयाव थःनं छु खँ जुल थें आश्चर्य धकं देवलोक मुनाव च्वन धकं थनंलि मालिची ऋषीश्वरं धाल, हे राजा ऋषीश्वर, छुया अद्भुत नं याना धकं न्यनाव थनं मणिचूडं धाल, भो राजा ऋषीश्वर, जुलसानं अन्तर्वाद ज्ञान लायेगु जिं धकं चिन्तन यानाव च्वना धकं थनंलि मालिची ऋषीश्वरं मस्म विस्मय चायाव थ्व मणिचूडया न्ह्यःने धाल, भो मणिचूड, छलपोलयात तीक्ष्ण शस्त्र प्रहार याकपनि उपरसं छलपोल द्वेष भाव मदुला धकं थनंलि धायाव थनंलि मणिचूड राजां आज्ञा दय्कल, जिके शस्त्र प्रहार याकपनिसं जिके द्वेष भाव छुं नं मदु। थ्वपनि जि जा, जि कल्याण मित्र थुका, थथिंम्ह मित्रपिं नापलाइ ला धकं कल्पान कल्प कोटि सकनं कल्पना यानाः ताकाल दत। जिं दान पारमिता पूर्ण यानाव जिगु मनोरथ पूर्ण याना ब्यूपिं थ्वपियापिं थ्वपिं नं उपरसं जिं गन द्वेष भाव याइ, द्वेष भाव मदु जिके धकं धाःगु न्यनाव थ्व मालिची ऋषीश्वरं धाल, भो राजा ऋषीश्वर, छलपोलसा जुलसां साधु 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 खः धकं धायाव छलपोल खः। थ्व सत्त्व प्राणी उपरसं महाकरुणात्मा धायाम्ह छलपोल खः। भो राजा ऋषीश्वर, छलपोलसेनं छुं कामना यानाव बिज्यानाः थ्व दुष्कर दान यानागु धकं धासेंलि थ्व मणिचूडनं धाल, हे ऋषीश्वर, जिं जुलसां थ्व शिरोमणि दान यानागु मेवता कामना मखु, थ्वया पुण्यनं जिं अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान लानाव थ्व संसार सत्त्व प्राणी समस्तयात उद्धार याये कामनानं जिं यानागु खः। थुगु दुष्कर गनं याना धकं धाःगु न्यनाव थ्व मुनि मालिची ऋषीश्वरं धाल, भो राजा ऋषीश्वर, छलपोलसेनं थुगुलि ज्ञान सुयाके न्यना, ग्वम्हसिनं छन्त कन गथे सिया धकं धायाव थ्व राजा ऋषीश्वरं धाल, छेँ मात्रं सुंक च्वना बिज्यात आज्ञा दय्कल। जिं जुलसां थनिया दिनसं लुमनाव संयुक्त याना तयागु, जिं लुमंकाव संयुक्त याना च्वनागु बोधि ज्ञान लायेगु इच्छा यानाव जुयागु थ्व शिरोमणि दान यानाव क्यनायागु थ्वतिया पुण्यनं हनं जिं मनोरत्न पूर्ण जुइमा धकं थ्वते धायाव थ्व मणिचूडया शरीरसं न्हापाया सिलं स्वदुगंति तेज बढे जुयाव खनाव मणिक उष्णीष उत्पत्ति जुयावल। हानं न्हापाया थें नं थ्व शरीर जुयावल। थथिंगु बेलसं थ्व पृथ्वीसं खुता प्रकारं कम्पमान जुयाव न्हापा कोमल वायु चले जुयावल। दश दिशानं चकंक खनेदयावल। हानं चन्द्र सूर्य नं खनेदयावल। हानं आकाशनं मण्डल दुदुमि बाजि थानावल। देवलोकपनिसेनं जुलसां थथिं थथिंगु अद्भुत स्वयाव विस्मय जुयाव हाहाकार धाया हालावल। ग्वम्हसिनं तःवजि स्वान, पालिजार स्वान इत्यादि स्वान वाका काल। ग्वम्हसिनं नाना प्रकारया बाजि थानावल। ग्वम्हसिनं रत्न ध्वज, जम्बुद्वीपसं सकसिनं वाका कावल। थ्व बेलस देवलोक वन महाजनपनिसेनं चिन्तन यानाव चिन्तन याये मफय्काव रत्न वृष्टि जुवगुलि स्वयाव अति आश्चर्य चायाव धन्य धन्य दान पुण्य याव शोक धकं प्रशंसा यानाव च्वन। थनंलि राजऋषीश्वर मालीचि ऋषीश्वर जुलसानं थ्व मणिचूडया राजाया शरीर न्हापाया थें च्वंगु स्वयाव धन्य धन्य धकं हानं स्वचाक चाःहुलाव ल्हातिनं हात ज्वजलपाव महा उत्साह यानाव बिन्ति यात। हे राजऋषीश्वर, धन्य धन्य मुनि चित्त, बुद्धि चित्त, छलपोलया खव सत्त्व प्राणी उपरसं महाकरुणा दःम्ह छलपोल खव। थ्वतेनं छलपोलसेनं अनुत्तर ज्ञान तत्कालं लाये फयेमा धकं आशीर्वाद बियाव थ्व मालीचि ऋषीश्वरं न्यासल परिवार लिकाव हानं भवभूति ऋषीश्वर लिसकाव देवराज इन्द्र प्रमुखनं समस्त देवलोकपनिसेनं थ्व मणिचूड राजायात वरदान बियाव थःथः आश्रमं तुं लिहां वन। लिहां वन। थनंलि पद्मोत्तर राजा पद्मावती रानी थ्वपते प्रमुखनं परिवार सहितनं समस्त थ्व मणिचूड राजाया चरण कमलसं भोग वयाव मिखानं ख्वबि हाय्काव ल्हात हात ज्वजलपाव स्वर खाका तुकाव महा दुःख कष्ट शोक पीडा जुइकाव भो प्रभु जिपनि उपरसं सुदृष्टि तयाव जिपनिस्त नाप थ्व शाक्यकेतु नगरसं बिज्याहुने धकं धयाव भो आबाजु, थ्व राज्यसं ग्वम्ह छलपोल, गुबलेसं थ्व छलपोल थ्व राज्यसं त्वःता बिज्यात उखुन्हु निसें सुख भाव छुं नं मदु। थ्वतेनं छलपोलसेनं न्हापाया थें नं राज्य भोग यानाव प्रजालोकपनिसेनं प्रतिपाल याना बिज्याहुने धकं पद्मोत्तर पद्मावती थ्वपनि समसेनं ख्वसें ख्वसें बिन्ति यासेंलि थ्व मणिचूड राजाया मनसं जुलसां अत्यन्त करुणा जुयाव उत्तम बिसे बिज्याक जुल, उत्तरम्ह बिसे बिज्याक जुल। थ्व बेलस प्यम्ह प्रत्येक बुद्धपनि थ्व मणिचूडया थास वयाव बिज्यानाव आज्ञा दय्कल, भो महाराज, धन्य धन्य महा उत्तमगु कार्य याना बिज्यात। भो मणिचूड, आव छलपोल शाक्यकेतु नगरसं वनाव न्हापाया थें राज्य भोग याना हुनि। थथेनं बिज्यानाव छलपोलया पुत्र पद्मोत्तर, स्त्री पुत्र पुत्री पद्मावती आदिव समस्त विरहनं रोहनं कयाव हानं बारम्बार विलाप यानाव मृत्यु जुइन। भो मणिचूड, थ्वतेया कारणसं छ शाक्यकेतु नगरसं बिज्याना हुनि धकं आज्ञा दय्काव थ्व प्यम्ह प्रत्येक बुद्धपनिसेनं जुलसानं थ्व मणिचूड आदिप परिवार दक्वं आकाश मार्गनं थथे ब्वने यंकाव क्षण मात्रं थ्व शाक्यकेतु नगर थ्यंकाव बिल। थ्वतेनं थ्यंकाव थ्व प्रत्येक बुद्ध प्यम्हं लिहां बिज्यात। थनंलि पद्मावती स्त्री प्रमुखनं सिंहासनसं बिज्याकाव बिज्यानाव थनंलि हानं प्यम्ह प्रत्येक बुद्धपनि बिज्यात। थुगु खँ वृत्तान्त खँ दुर्पस राजाया सियाव तत्कालं चतुर्दिग बल पिकयाव मणिचूड राजाया थास वनाव चरण कमलसं भोक पुयाव क्षमा फ्वन। थनंलि चुन्द मणिचूड राजां जुलसां दुर्पस राजाया अपराध क्षमा यानाव ज्वने फक्व फक्व धनद्रव्य बियाव छ्वत। थ्व बेलस निसें थ्व जम्बुद्वीपसं 101म्ह बरे जुयावल। थ्व बेलस निसें जम्बुद्वीपया लोकपनिसेनं समस्तया चित्त आनन्द जुल धकं श्री भगवानं जुलसां थ्व पूर्वजन्मया महिमा खँ आज्ञा दय्का बिज्यात। हे भिक्षुपनि, थुगुलि समयसं थ्वम्ह मणिचूड राजा मेम्ह मखु, जि थुका। अन थुगुलि समयसं थ्व पद्मावती मेम्ह मखु, थ्व जुलं यशोधरा देवी थुका। अन उगुलि समयसं पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमार मेम्ह मखु, थ्व जुलसानं राहुल भद्र जि पुत्र थुका। व बेलसं ब्रह्मरथ नाम पुरोहित मेम्ह मखु, थ्व जुलं सालिपुत्र भिक्षु थुका। व बेलसं भवभूति ऋषीश्वर जुलं मेम्ह मखु, थ्व जुलं आनन्द भिक्षु थुका। थ्व बेलसं मालिची ऋषीश्वर मेम्ह मखु, थ्व जुलं काश्यप भिक्षु थुका। व बेलसं ब्रह्मदत्त राजा मेम्ह मखु, व जुलं महामंगल्यायन भिक्षु थुका। व बेलसं कान्तिमती रानी जुलं मेम्ह मखु, थ्व जुलं मायादेवी थुका। व बेलसं दुर्पस राजा मेम्ह मखु, थ्व जुलं देवदत्त थुका। हे भिक्षु, बोधिसत्व जुयाव च्वंपनिसेनं थथिं थथिंगु दुष्कर्म यायेमाल धकं श्री श्री भगवानयात आज्ञा दय्‌काव हे भिक्षु, थ्व संसारं ग्वम्हस्यनं गुलि मणि चूडाया कथा कनाव च्वनीव, ग्वम्हस्यनं त्वकीव, ग्वम्हस्यनं ल्हाकीव, ग्वम्हस्यनं न्यनीव, ग्वम्हस्यनं दय्‌काव पुजा याइव तुं, पुजा याइव वम्ह वम्हस्या छेँसं गुबलेसं सुनानं दुःख बी फइ मखु, नव दशग्रहादि दुःख फी फइ मखु। थ्वतेनं थ्वके प्रभावनं चतुर्दश देव पुत्रपनि वया पूर्ण जुइकाव इहलोक सम्पत्ति भोग यानाव लानाव अन्तकालसं सुखावती भुवनसं जन्मकाल वनी जुल। काया अमृत भोग यानाव परम आनन्दं च्वने दइव थ्व शाक्यमुनि भगवानया आज्ञा धागं धायेव धर्मकथा न्यनाव सभा मण्डलसं आनन्द भिक्षु प्रमुखं समस्त सभालोकनं श्री श्री शाक्यमुनि प्रभृतिनं धर्मसं भाव जुयाव धुंकाव सभा जुया धुंकाव थव थव आश्रमतं ल्याहां बिज्याःगु जुल। इति श्री मणिचूड कथा समाप्तं शुभम्। थ्व मणिचूडया बाखं हे क्वचाःगु जुल। थौं ला झीसं न्यना मणिचूड राजा गु दान याःगु अवस्थाय्, वसपोलं दान याःगु अवस्थाय् भ्वखाय् वइ धाःगु। मला, अय् ततःधंगु कार्य जुइगु अवस्थाय् समयलय् पहिला भ्वखाय् वइ धाःगु। झीथाय् देशय् भ्वखाय् ब्वल ला? संसारय् भ्वखाय् ब्वल। भ्वखाय् जक ब्वःब्वं ब्वःब्वं संसारय् भ्वखाय् ब्वल। अय् समय मि च्याइ धाःगु, सारा थासय् मि च्याइ। अथे जुइगु अवस्था, चेन्ज जुइगु अवस्था। आः थौं नं अथे संसारय् दक्व थासय् मि च्यात। आः थासय् मि च्यानाः मि स्यानाः स्यायेमाः। अय् समय सूर्ययागु तेजय् मवसे खिउँसे च्वनावन का। अले अय् खिउँसे च्वनाः सूर्य तेज वनाः धू ब्वयाः सारा दक्व थ्व व थथे अथे धकाः धयागु सी मखु महा तत्वतं त्राहि त्राहिमाम ग्याइ धाःगु मनूत। झी जम्बुद्वीपयापिं मनूत ग्याइ, हरेकं ग्याइ, मनूत ग्याइ धाःगु सारा त्राहि त्राहिमाम ग्यानाच्वन आः। मला, थ्व बाखनय् व थें जुयाच्वंगु थें जुयाच्वन। मला, त्राहि त्राहिमाम ग्यानाच्वन। सारा संसारय् महामारी जुयाच्वन। सारा संसारय् दुर्भिक्ष जुयाच्वन। व दुर्भिक्ष दक्वं शान्त जुयावनी तिनि। अज्याःम्ह भगवान जन्मे जू तिनि धाःगु। संसारय् महामारी दक्व शान्त याइम्ह भगवान जन्मे जू तिनि। आः महामारी शान्त नं मजुइ मखु, जुइ तिनि। मि नं शान्त जुयावनी तिनि। मला, अय् दक्व शान्त जुयावनाः कन्हय् हानं सूर्य खनेदया वइ तिनि, दक्व शान्त जुयावनाः हानं साम्य जुयावनाः महामारी नं शान्त जुयावनाः, मि शान्त जुयावनाः, धू ब्वयेगु नं शान्त जुयावनाः, संसारय् अय् भ्वखाय् ब्वयेगु नं शान्त जुयावनाः, सकसितं आनन्द जुइ तिनि धकाः धयागु अय् खँ ल्हानाच्वंगु खः। आः थौं झीसं खनाच्वना, बाखनय् नं अथे वइच्वंगु, न्हापा न्हापा नं जूगु खनी, न्हापा न्हापा नं महामारी जूगु, न्हापा न्हापा नं मि च्याः खनी, न्हापा न्हापा नं धू ब्वल। कय्‌बु धाःथें सः वइ ला, भ्वखाय् ब्वइबलय् घुनुनुनुनु कय्‌बु धाःथें सः वइ। व मणिचूड राजायात अय् दुःख वेदना कष्ट जुयाच्वंगु अवस्थाय्, वं यानाच्वंगु अवस्थाय् अथे जुल। अले मणिचूड राजा वेदना जुयाः, तसकं वेदना जुयाः सीन, मला। अय् मृत्युया द्वारय् थ्यने धुंकल। अकिं मणिचूड राजायात रक्षा यायेमाल धकाः इन्द्र नं सीकाः इन्द्र क्वहां वयाः संजीवनी औषधि म्हय् छेनय् कुकुनय् पाकाः मणिचूड राजायात बिन्ति यानाः छखे तापाक च्वनाः प्रार्थना यानाच्वन, देवलोकय् वयाः। अले अथे जूगु दग्धमान जूगु पृथ्वी भ्वखाय् वःगु, उलुक वःगु, फुक्क अथे जूगु सियाः थ्व छु जुल, थ्व गय् जुल धकाः अले अवस्था। अन वनदेवता नं माःतिनि, मस्यू ला? मणिचूड राजां थ्व मणि दान यानाः संसारय् थ्व दुष्कर धरे याःगु मस्यू ला धकाः धायेवं, अले ओहो, थ्व ला जिं स्वःवनेमाली, बिचाः यायेमाली, व स्वःलिक बिचाः यायेमाल धकाः बिचाः यायेगु लागि मालती ऋषिश्वरं अन आकाश मार्गं सपरिवार ब्वयाः मणिचूड राजायात बिचाः याःगु। व हे खँ सीकाः भवभूति ऋषिश्वरं अन ब्वयाः शाक्यकेतु नगरय् च्वंम्ह पद्मोत्तर राजकुमार, पद्मावती रानी, सारा परिवारजनपिं थुकथं खला, थः म्ह्याय् यानातःम्ह सारा फुक्कं ब्वनायाः अन वयाः बिचाः याःगु ला। सारा फुक्कस्यां बिचाः यानाः मञ्जु राजा न्ह्यलं चाःथें झरा दना वल। छु ल, जिं छाय् थथे आइकलं थन तुं? ओहो, धन्य, धन्य। मञ्जु राजा छपिं दना वल। आनन्द दु मखा छपिन्त धकाः न्यन। अले मणिचूड राजां, जितः आनन्द दु, छिपिं छाय् धाःसा थःथं थ्व दुष्कर चर्या गु यात। उकिया हे खुगू प्रभावं थथे थथे जूगुलिं जिपिं थन छपिन्त बिचाः याः वयागु खः धकाः धाल। अले मणिचूड राजां नं अथे हानं सत्ययात न्यने तयाः जिं थ्व दान यानागु बोधि ज्ञान साधना यानाच्वनागु खः। थ्व छुं हे यानाच्वनागु मखु, बोधि ज्ञान साधना यानाच्वनागु। थ्व बोधि ज्ञान जितः लायेमाः। अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान लायेमाः। व अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान सारा संसारय् सकसितं न्यंकाः सकसितं निर्वाण छ्वये फयेमाः कामना यानागु, सकसितं उद्धार जुइमाः, सकसियां रोग मदयेमाः, सकसियां महामारी शान्ति जुइमाः धकाः जिं थथे यानागु खः। थुकिया पुण्य जक जिं थ्व साधना यानाच्वनागु खः। गुलि अथे सत्ययात न्यने तयेवं ला हानं उष्णीष चूडामणि धयागु भगवान बुद्धया आः छेनय् उष्णीष चक्र चूडामणि धयागु पिहां वइगु। फुक्क भगवान बुद्ध जुइपिं, गुलि बुद्ध भगवान बुद्ध जुइपिं, इमिके चूडामणि छेनय् मणि दयाच्वनी। अले मणि छेनय् वसपोलया छेँ मणि दुगु खः। व मणिचूड राजा। अले सकलें म्ह्याय् म्ह्याय् च्वन, सकलें थःथः आश्रमय् ल्याहां वन, हला, देवतापिं नं ल्याहां वन, पद्मन्त राजकुमार, पद्मावती रानी, निम्हपिं नं म्ह्याय् म्ह्याय् फयाः बिज्याहुँ, आः थन च्वने म्वाः ला, बिज्याहुँ, बिज्याहुँ धकाः फया फया, सिया सी थें जुइच्वंगु अवस्था। प्रत्येक बुद्धपिं वयाः, हे पद्मचूड राजकुमार राजा, छपिं बिज्याहुँ। मणिचूड राजा शाक्यकुट नगरय् वनाः आनन्द सुख, आनन्द दान पुण्य यानाः सुंक तुं बिज्याहुँ, बिज्याहुँ जुल। छाय्धाःसा थःपिं बिमज्यात धाःसा दक्वसिं सी, सारा परिवारजन नं सी, दक्वसियां शोक कयाच्वंच्वन, उकिं बिज्याहुँ धकाः धयाः सकसिनं ब्वय्काः यंकाः शाक्यकुट नगरय् यंकाः अन सुखं दान धर्म यानाः पुण्य यानाच्वंगु जुल। व अवस्थाय् गुम्ह मणिचूड राजाम्ह जि हे खः धकाः शाक्यमुनि भगवानं कनाबिल। व अवस्थाय् पद्मावती रानी मेम्ह मखु, व जसोधरा खः। व बखतय् व पुत्र जुयाच्वंम्ह पद्मन्त राजकुमार, व राहुल भद्र खः। व बखतय् थ्व महाभिक्षु, थ्व भवभूति ऋषि, आः थ्व महामौद्गल्यायन, काश्यप भिक्षु, सारिपुत्र थुपिं खः। व बखतय् कान्तिमती महारानी जुयाच्वंगु व मायादेवी खः। थ्व बखतय् धकाः सारा खँ वृत्तान्त सकसियां कल्याण जुइमा, सुखी जुइमा, रोग मदयेमा। झी थ्व गुलि नं बाखं याना, गुलि नं व्रत याना, थुकिया पुण्य द्वारा छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, रोग पूर्ण जुइमा, थुकिया पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्य द्वारा देश संसारय् महामारी दक्व शान्ति जुइमा। झीत ग्वाहालि याःपिं थ्व नेवाः एफएमपिं भाइपिं, इपिं नं जय जुइमा, मंगल जुइमा। सकसियां नं झीत ग्वाहालि याःपिं थ्व भजन खलःपिं, झीत गुलि नं ज्ञात अज्ञात ग्वाहालि याःपिं दत। आः झीसं बिस्तारं ब्यूवल ला। झी आः लोकपाखेत ला, आः लोकपाखेत ब्यूवःपिं, इपिं गुलि नं थन आः नां होला। थौं त टाइम हो जा, सकसिनं धन्यवाद। आः पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। न्यना हे दिल। थौंयागु गुँला बाखं 11गू बुद्ध जन्मयागु बाखं मध्ये मणिचूड राजायागु बाखं झीसं न्यनागु जुल। भिंगःनिसें झीसं मणिचूड राजायागु बाखं न्यनागु जुल। मणिचूड राजा गय् धाःम्ह धाःसा थःगु ला हे तक दान यानाः राक्षसत दान बीम्ह, अले थःगु शत्रु दुर्पस राजायाथाय् महामारी जूगुलिं मणिचूड राजां थःगु मणिया कारणं जल हायेनाः व महामारी तनाच्वनी धइगु अवस्थाय् वं थःगु थ्यनाच्वंगु मणि तक हे दान बीत तयार जुयाच्वंम्ह मणिचूड, अय्‌म्ह दानी मणिचूड राजायागु बाखं झीसं न्यनागु जुल। थ्व हे बाखं लिसे थौंयागु मणिचूड राजायागु बाखं क्वचाःगु दु। जितः नेवाःपाखें प्रत्यक्ष प्रसारण ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, अथे हे बाखं कनाः बिज्याःम्ह गुरुजु अशोक सिद्धाचार्य, अथे हे नेवाःएफएम प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं जितः ग्वाहालि यानादीपिं युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नरेश महर्जन, दिलीप कुमार महर्जन, सञ्जिला महर्जन, राज्यलक्ष्मी श्रेष्ठ, अले जितः नेवाःएफएमयागु स्टुडियोलय् च्वनाः प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादीम्ह युनिक शाक्य नापं जि सरस्वती महर्जन नं थौंया निंतिं थन हे बाया वनेत उजं फ्वनाच्वना। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथय् जुयाः 4 ई निसें 6 ई तक न्यनादीत इनाप यासें थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।